वाह रे नाती पिया चंदन। बबा आथे कहिके कइसे पथरा ल मड़ा दे पिया। वाह रे, ओकरे सेती गिरे हंव। अइसन मत मड़ाय करो बेटा, काहे सियान समरथ आदमी गा। त चंदन, मैं कहाँ जात तेला ते जानथस जी? हमर घर डहन गा, तोर डोकरी दाई ल देखे बर। चंदन, मोर का नाम हे तेला जानथस अउ? का नाम हे ले भला बता। हैं? मोर तो गरीब दास नाम हे रे, गरीब दास। त जी, इहाँ के मन अइसने कथे मोला गरीब दास डोकरा कहि। नामो ह गरीब हे अउ हमर कामो ह गरीब हे। अइसे करबे, खेत खार नइ हे हमर। कहाँ जान, कहाँ नहीं, तइसे लग जाथे। त कस रे चंदन, हमर घर मया ल देखे हस रे? हैं? उहू ल नी देखे हस? अउ बेटी चंदा ल देखे हस गा? बेटी चंदा रे, उहू ल नी देखे हस, हत रे भोकवा। कहूँ एक झन नाती चसबिया। ए नारायण नाती घर जाथों। ए नारायण। काय गा? हमर घर मया मन ला देखे हस का गा, तोर भाई ला? हव, देखे हंव। देखे हस? हव। कहाँ हे जी? तरिया डहन घूमत रहिस हे। तरिया डहन घूमत हे? हव। ये लइका मन कइसे एकल्ला दुकल्ला एक झन घूमथे या? एक काम करबे बाबू, ते एके झने कथस ना? हाँ। एक कन तेह जा, बला के लाबे बाबू, मैं घर डहन जात हंव। ले जा बाबा, मैं भेजत हंव जल्दी। हव। हव। ए बेटा मया, आ, आ बेटा, आ। तेकर ले देखत हो संगवारी हो, एक कन घर में नइ रहिबे ना, तहन हमर घर बाबूजी ह खोजत खोजत आ जाथे। कोन जनी ओला का काम पड़े हे ते। एक काम करथों संगवारी हो, ओकर तीर में जाथों अउ आवाज लगा के देखथों बाबूजी करा। ए बेटी चंदा आ, आ वो, आ बेटी। बाबूजी। बड़ अलकरहा हस जी। बाबूजी, ते आवाज दे त मैं दौड़त दौड़त आके झप्पा आ गे रहेंव। अउ मैं कहत काकर बसरू आग ढकेल दिस कहत। त का होगे बाबूजी? कस बेटा मया। हाँ। ते डहन का करत हस जी? मैं हा एतिन, मैं हा तरिया नहाए बर गे रहेंव बाबूजी। तरिया नहाए बर? हाँ। त का तरिया डहन नहाते रहिबे का? अब संगवारी मन संग घूमत रहेंव, तहन तरिया नहा लेबो कथे, चल ठीक हे, तरिया नहा लेथन कहि। त कस बेटा, ते एके झन दिखथस गा, अउ तोर बहिनी चंदा कहाँ हे? मोर बहिनी चंदा ला कथस? हाँ? वो तो अपन सहेली मन संग घूमे ल गे हे बाबूजी। अपन बहिनी मन संग घूमे ल गे हे? हाँ बाबूजी। एक काम कर बेटा। हाँ। तेह बला के ला, अउ मैं घर डहन जाथों। हाँ बाबूजी। हाँ। मैं हा चंदा ला बुला के आथों। हाँ। ए चंदा, अब कहाँ चल दे हे, कोन जनी कते तीर गे हे ते। ए चंदा। भैया, का भैया? चंदा। हाँ भैया। तोला घर में बुलात हे। कोन हे भैया? बाबूजी ह बुलात हे। बाबूजी आगे हवे भैया? हाँ चंदा। चल भैया, जाबो गा। हाँ, चल। बाबूजी, चंदा बहिनी ला ला डरेंव। चंदा बहिनी तोर आगे? हाँ। बेटी चंदा। कहाँ गे बाबूजी? ते कहाँ गे रहे बेटी? बाबूजी, मैं वो दुकान गे रहेंव गा। दुकान गे रहे? हाँ बाबूजी। अइसे हमर घर में का चीज के कमी पड़ गे बेटी, तेन ते दुकान गे रहे? बाबूजी, ते नइ जानस का गा? मैं नइ जानत हूँ बेटा। बाबूजी, आज रक्षाबंधन के तिहार हे बाबूजी, मैं भैया बर राखी ले बर वो दुकान गे रहेंव गा। आज रक्षाबंधन के तिहार हे? हाँ बाबूजी। ते त राखी ला ला होबे बेटी। हाँ बाबूजी। राखी ला हस ना ते तोर भैया के कलाई में ते राखी ला बांध ले बेटी। हाँ बाबूजी। भैया। हाँ बहिनी। आज के दिन हर बहिनी मन अपन भाई के हाथ में राखी ला बांधथे मोर भैया। हाँ चंदा। आज ये तोर गरीबिन चंदा बहिनी के हाथ के कलई में राखी ला बांधत हों मोर भैया। हाँ बहिनी। ये राखी के धागा अगर धोखा से टूट जाही मोर भैया, त अपन बहिनी चंदा ला दुख में कहिके बचाए बर आ जाबे मोर भैया। ते कइसे बात करथस चंदा? ते कभू दुख में रबे अउ मैं नइ आहूँ, ए हो नइ सके। जब भी दुख पड़ही, विपत पड़ही, हमेशा तोर करा मैं आ जाहूँ बहिनी। हाँ भैया। सुतरी मया के बंधना, राखी के तिहार हे। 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 भाई बहिनी के पवित्र, भाई बहिनी के पवित्र नाता अपार हे। मया के बंधना, राखी के तिहार हे। मया के बंधना, राखी के तिहार हे। बहिनी चंदा। हाँ भाई। ते तो मोर कलाई में राखी ला बांध दे चंदा। हाँ भाई। लेकिन ये तोर गरीब भाई ह तोला कुछू नइ दे सके चंदा। भैया, ते कइसे गोठियाथस मोर भैया? मोला तोर ले कुछू नइ चाहिए गा। मोला तो तोर मया दुलार अउ प्रेम चाहिए मोर भैया। वाह चंदा, मया दुलार प्रेम कथस। ये मया दुलार तो जिंदगी भर बने रही। आज लेकिन मैं कसम खा के कहत हों ये राखी के चंदा कि हमेशा तोर मैं रक्षा करूं चंदा। हाँ भैया। बाबूजी। हाँ बेटा मया। आज मैं तरिया नहाए बर गे रहेंव बाबूजी, त दू चार झन संगवारी मन बइठ के का गोठियात रहय बाबूजी? ले का गोठियात रहिस बेटा, ले बता रे, बता। बाबूजी, ओमन गोठियात रहय कि हमन नागपुर शहर कमाए बर जाबो कहत रहिस बाबूजी, त मैं सोचत रहेंव उकरे संगे संग म महूं नागपुर शहर कमाए ला चल देतेंव, जेमे हमर गरीबी दूर हो जातिस बाबूजी। नागपुर शहर जाबो कहत रहिस हे? हाँ बाबूजी। बेटा मया। हाँ। ते कहाँ नागपुर शहर जाबे बेटा? तोला मेंहर नागपुर शहर नइ भेजों बेटा। नहीं बाबूजी, मैं ह नागपुर शहर कमाए चले जाहूँ बाबूजी। बेटा, तोर उमर नइ होय बेटा, मैं तोला पढ़ाहूँ कहिके सोचे रहेंव बेटा मया। बाबूजी, ते अइसने बुढ़ा गेस बाबूजी, कतिक दिन ले ते बनी बूती करके हमर भाई बहिनी मन ला पढ़ात रबे, ओकर ले अच्छा मैं ह नागपुर शहर कमाए ल जाहूँ बाबूजी। बेटा मया, मैं चाहे बनी करों, चाहे भूती करों बेटा, लेकिन मैं तोला बिना पढ़ाए नइ छोड़ों मोर बेटा। नहीं बाबूजी, मैं कमाए चले जाहूँ बाबूजी। अतिक जिद मत कर बाबूजी, मैं पढ़ों नहीं, मैं कमाए चले जाहूँ बाबूजी। नहीं बेटा, तेह मत जा बेटा, ओतिक दुरिहा कमाए बर नइ जाना हे बेटा। तोला एक बार कम से कम मोर बात ला माने लगही बेटा, तोला पढ़े लगही गा। भैया। हाँ बहिनी चंदा। बाबूजी जब तोला बनी भूती करके पढ़ाहूँ लिखाहूँ कहत हे, तोला पढ़े बर लगही भैया। हाँ चंदा, अब तहूँ कहत हस त मैं ह पढ़ लेहूँ चंदा, लेकिन मैं दुर्रे बंजारी में नइ पढ़हूँ चंदा। भैया, ते ये दुर्रे बंजारी में नइ पढ़हूँ कथस गा, ते कहाँ पढ़बे मोर भैया? बहिनी चंदा। हाँ भैया। मैं सोचत हूँ मैं ह रायपुर शहर में पढ़े बर जाहूँ चंदा। भैया, ते रायपुर शहर पढ़े बर जाहूँ कथस, तोला रायपुर शहर में पढ़ाबो हमन भैया। आओ चंदा, सुनत हस चंदा? हाँ भैया। ते मोर जाए के तैयारी ला कर, अब मोला पढ़े ला जाना हे चंदा। हाँ भैया। माटी के दिया के कतिक अंजोर, ननचुन बात के ननचुन अंजोर, ननचुन बात के ननचुन अंजोर। माटी के दिया के कतिक अंजोर, ननचुन बात के ननचुन अंजोर, ला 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 ला। ननचुन बात के ननचुन अंजोर, ला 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 ला। अपन बाबूजी के ख्याल तो जरूर रखबे बेटा। अउ बेटा, अब ते जल्दी आ जाबे बेटा। हाँ बाबूजी। हाँ बेटा। नानी चुन बात हे, नानी चुन जो, ला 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 ला। नानी चुन बात हे, नानी चुन जो, ला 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 ला। नानी चुन बात हे, नानी चुन जो। चंदा। का होगे बाबूजी? अब तोर भैया तो रायपुर पढ़े ल चल दिस बेटी। चल दिस हावे गा। अब बच गेन हमन दोनों झन, बच गेन बेटा। हाव गा। अब हमन ला तो बनी भूती करे ल लगही बेटी। लगही गा। इंचे के पटेल घर के बनी में मोला एक दिन गे रहेंव त कहत रहिसे, बनी में जातेव का गा बबा, अइसे कहिके, त ओकरे बनी में चल देतेन का बेटी? बाबूजी, ते कथस हमला ये दुर्रे बंजारी के पटेल घर तियारत रहिसे कहिके कथस बाबूजी। का होही बाबूजी, हमन तो हंसिया बनिहार हरन गा, हम ओकर घर जरूर कमाए बर जाबो बाबूजी। त ले ठीक हे बेटी, ओकरे खेत चल देथन बेटा। चल गा। चल बेटी। ए दई हाय। धक्कर धक्कर लग गे दादा। तुमन जानथो मैं कोन हों? हैं? जानथो मैं कोन हों? बड़ा खतरनाक भांचा। तहूं नहीं जानस कि मैं कोन हों? मैं खुद नहीं जानों मैं कोन हों। लेकिन मैं जानथों कि मैं ठाकुर रणविजय सिंह के एक झन एकलौता नानचुन अउ मोट्ठा कस मुंशी। अउ तुमन मोर ठाकुर ला तो अच्छी तरह जानथो कि कतका बड़े हदरहा, जीछुट्टा, चोट्टा, नियत खोट्टा, अलकरहा चे वो, काला बताओं, ए, मोर ठाकुर के चाला रांगा हे। एक दिन, अरे भांचिया, मोबाइल धरे ते। एक दिन एहर रोटी ल धर के गली डहन निकलिस गा। रोटी ल गुप गुप खात रहिसे। तो वो ठाकुर हा नोनी के रोटी ल धर के भगा गे। अउ तेऊ, वहा दे डोकरी दाई। एड़हन, ओड़हन मत देखो ना, एड़हन देखो, एड़हन। वहा दे डोकरी दाई। ओला जोर से लगे रहिस होही। अब का लगे रहिस, तुमन अपन हिसाब से लगा लेव। ओला जोर से लगे रहिस होही, त बिचारी ह डब्बा ल धर के रोको रोको निकलत। तो ठाकुर छुट्टा रोगहा, देखो ना, तो ठाकुर जीछुट्टा ह डोकरी दाई के डब्बा ल धर के भगा गे वो। इतना नियत खोट्टा, मैं काला बताओं। एक काम करथों, कहाँ हे ठाकुर, फोन लगा के देखना चाहिए। ये मेरा फोन रे। Thank you. एक फोन है। हाँ, हेलो, हेलो, तुम्हारा आवाज कैसे नहीं आ रहा है बे? हेलो, वाह दे, आज खाल्हे डहन ओरमे ते में गोठियाथे का? उल्टा हो गे रिहिसे। हाँ, हेलो। हाँ, हाँ, हाँ गा, हाँ, हाँ। फोन ला उठा न गा। फोन ला उठा कथों ते। हुआ। हाँ, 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 ए दे, ए दे, ए दे। दूर रे, बंजारी। हाँ, हाँ, फोन ला उठा कथों त रोगहा नहीं तो। तेरे काम ठाकुर। अरे, मोर दिमाग खराब हो गया। एक काम करथों, हवेली डाहन चल के देखथों, अउ हिसाब किताब में पड़े रहूं अपन। ठाकुर जब तक नहीं है, तब तक मैं ऐसो आराम से सुते रहूं। एक काम करना चाहिए, मोला हवेली डाहन चलना चाहिए। हेलो, लड़की भाग गई ना सिगरेट। अरे तेरे को बोला था ना सिगरेट। हाँ, हाँ, हाँ। वो लड़की को पकड़ के रखना करके। हरामखोर, तू भगा दिया ना। हरामखोर। मालिक। क्या हुआ? बहुत बातें करता है। क्या बोली बोलता है बे? अरे। हरामखोर। अरे, बहुत ज्यादा बात करता है। तेरे को लड़की को पकड़ने के लिए बोला गया। अरे, खुरखुरा। क्या बोला रे? सॉरी। अरे बाबा, मैं लड़की को ना इतना कुदाया, इतना कुदाया, टपाक से टुरी का पूछी को पकड़ा। क्या गाय है क्या रे वो? उसको पकड़ रहा है, हरामखोर, उसके बाल को पकड़ा होगा रे। हाँ, हाँ, हाँ। अरे। मैं उसके बाल को पकड़ा, इतना खिसकाया, इतना खिसकाया, अब पता नहीं का टुरी पादा कि मैं पादा। बोलने का तौर तरीका रे कमीना, इडियट। सेक्रेटरी, हम मुनीम को बताए थे सेक्रेटरी। का बताए? मेरे पास फोन किया था वो। अच्छा, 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 अच्छा। जल्दी चलते हैं हवेली तरफ, मुनीम क्या कर रहा है क्या नहीं, ये पता करते हैं। चलो। मालिक। ओ सेक्रेटरी, तुम अंदर जाओ, मुनीम क्या कर रहा है ये पता लगा के आओ। ठीक है मालिक, ठीक है, मैं भीतरी डहर ले पता करके आथों। जल्दी। ए मुनीम, उठ जा बेटा, उठ जा। अभी खजवात हस, परही तो खजवाबे तेहा। ए मुनीम, ए मुनीम। कोन रे? सबेरे सबेरे मांगने ढांगने आ जा, दिमाग खराब। बाद में आना बे, एक जोरिया। हाँ, मैं तो मंगइया दिखथों रे। अल्लाह के नाम पे दे दे बाबा। अल्लाह के नाम पे दे दे। हरामखोर, तेरे को क्या कर रहा है पता लगा के आना बोल रहा हूँ तो क्या बोलता है? तोला भीतरी डहर। अंदर में बुला रहे हैं। चलो देखता हूँ। उठ जा रे। अरे ओ हरामखोर, ऐसा सो रहा है कि मालिक मैं नहीं, ये है नालायक। आज सारी दौलत, सारी प्रॉपर्टी को इसके भरोसे में छोड़ के गया। हरामखोर सोते नजर आ रहा है। मुनीम, तेरा भी मजा चुका है। बेटा, तेरे सर को काट के फुटबॉल खेलूंगा बेटा। ए नहीं, मोर मुड़ी ल काट के फुटबॉल मत खेलबे मालिक। मोर नान नान डइकी हे। हरामखोर, इतना साल हो गया, बोलने का तरीका नहीं है। तेरे को क्या बोला था रे? जी। खेत खार का क्या हुआ इधर? हुआ। खेत खार ला? कते डाहन के खेत खार? ए, इधर उधर करे। हुआ, ओला तो मैं अउ सेक्रेटरी बेच के खा डरेन रे। बेच के खा गया तो मैं क्या करूंगा? डंडा पारबे। हम तो, ए। हम तो कहीं नहीं कहत हन, हम तो चुप्पे च रथन। अरे ओ सेक्रेटरी मुनीम, इधर आओ, इधर आओ। ओए। अरे तुमको खुशखबरी बताऊंगा रे। वाह! हाँ। खुशखबरी का रे। ए, मालिक, ए, क्या है? तोर खुशखबरी ल बताए से पहिली मैं हा भट्ठी ल जाके ला ले रहा हूँ का? अभी कुछ काम हुआ नहीं बताया, बस भट्टी का नाम ले रहा है। ले बता ता। बात ऐसा है रे। कैसा है? अरे मेरा आज बर्थडे है रे। ए, birthday. Birthday. Happy birthday to you, happy birthday to you. हरामखोर, अभी केक लाए नहीं हूँ साला, और हैप्पी बर्थडे टू you बोल रहा है। तेरे का पागल आदमी। Happy birthday. अरे, हैप्पी बर्थडे टू you बोलता है। हो जा, तोड़े का तेरे। कैसे कथे? Happy birthday to you. ये क्या बोलता है बे? Happy birthday to you. अरे नालायक, हाँ। हैप्पी बर्थडे टू you बोलता है। अच्छा, हैप्पी। हरामखोर, क्या क्या बोलता है रे नालायक? ए, ओए। जल्दी चेयर लगाओ। चेयर? चेयर लगाओ। हैं? चेयर, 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 चेयर कहाथे? अभी तो हमर आमा के चेयर खुदे नहीं बंधा है। हरामखोर, क्या बोल रहा हूँ, समझ में नहीं आ रहा तेरे को? इतना मार मारूंगा हरामखोर। आमा के चेयर ला का ठाकुर चुचरही रे। हरामखोर, अरे कुर्सी लगाओ बोल रहा हूँ। अच्छा, कुर्सी, कुर्सी, कुर्सी। कैसे पागल लोग को मैं रख लिया? ओए, मुनीम, ओए। ओ खुसरी ल कहाथे। कुर्सी रे, कुर्सी। हाँ, हाँ, उही ला, लगा। ले ठाकुर बैठ आ गए। ये रे, राहन कचरा। खोर, कुर्सी ऐसा लगाता है नालायक। कचरा रहिसे। कचरा था, बताना था ना बात। त ते हुरज बैठ गए, तब मैं का करूं? जल्दी लगा, चलो। ए, ओए। एक कुर्सी उनन जथे। तीं लगा रे। उनन जथे। तेकर ले मार मत परे कि मैं कट कट ले धर रहूं रे। मन चपक के धर रे। ले, भाई। ले, ले बैठ ठाकुर। ए दई, ए दई, मोर गोड़ ला चपक दी दई। हरामखोर, पैर को हटाएगा तभी तेरे सर में मैं बैठूंगा, हरामखोर। ढंग से लगाओ फिर से। पूरा भकलुलु हे जी। ए, रहा। हरामखोर, कपड़ा नहीं है? परे हे। कपड़ा नहीं है क्या रे? अरे। जानो मानो कपड़ा नहीं, चश्मा, घसर पट्टी। ए ठाकुर। क्या है? एक ठे बात पूछों का? क्या? ए सांप ला ते कुकुर मारे बर धरथे ते हमन ला? ये हरामखोर, ये सुधार सिंह है, सुधार सिंह, समझ रहे? गलत बोलेगा तो मार खाएगा। त हमिच मन ला साय साय देथस त। गलत बोलते हो ना, इसीलिए मार खाते हो बेटा। का गलत बोलेन भाई? से कनी कुर्सी ले कनी पोंछ परे हो ऐसी से। अरे वही कपड़े में पोंछना था ना। तेरे कहाँ गधा। हाँ, सेक्रेटरी मुनीम। जी ठाकुर। हमारी बहन बस स्टैंड में आने वाली है। हाँ। है ना? हाँ। तो ऐसा करो, हाँ। बस स्टैंड में इंतजार कर रही होगी, तुम जल्दी जाओ, मेरे बहन को तुरंत लेके आओ। त एकर बहिनी आवत कथे रे। बहिनी आवत कथे? एकर बहिनी ल कइसे चिन्हबो? हैं? ला ठाकुर ले पूछों का? पूछ तो, पूछ तो। ए मालिक। क्या है रे? तोर बहिनी ला त हमन नी देखे हन। हाँ। फेर मैं सोचत रहे हूँ मालिक, तोर बहिनी अउ तोर सकल हा तो मिलती जुलती होही, भाई बहिनी होता। क्या मिलती जुलती रे नालायक, वो लड़की है, मैं लड़का हूँ। मैं वइसे नहीं कहत हूँ मालिक, अब भाई बहिनी मन मिलती जुलती रथे, ओसने रहत होहू का कहत हूँ। एक कन दिखा। बकवास बंद करो, ऐसा करो, हाँ। जल्दी जाओ, इंतजार कर रही होगी, जल्दी लेके आना। ए मुनीम, एती आ रे। ओए। एला पूछे से कोई मतलब नहीं है भाई। एकर स्क्रू ढीला हो गे। स्क्रू ढीला नहीं, वो संतरी के मरवाबे ना तब सही बोलथे। ऐसे? नहीं देख तनिक भाई बहिनी सकल सूरत एके मिलती जुलती से कहि देती तो का बिगड़ जाती। त जी, अलकरहा मार परिस ना जी। बिहनिया मार रही उतर गे। चर्रा गे का बेटा? आ दे। लोरू पक गे। चल, वो कहाँ बस स्टैंड किसे? ए, कोन गाँव के जी भुला गे? ए, कोकड़ी, कोकड़ी। कोकड़ी? कोकड़ी के, कोकड़ी के। अच्छा, कामे जाबो? हैं? कामे जाबो? निकाल ना रे। निकालो। हाँ, निकाल, निकाल, निकाल। फटफटी। फटफटी। ए, मुनीम। ओए। माइक कइसे कमजोरहा बोलथे रे? ए, ए, थोथरा डिबरा नहका तहन चघबो। हाँ, कन नहका ले ले। चला, चला, चला। ए, फटफटी ल ते चलाबे त मैं चलाऊं? नहीं, तहीं चला यार। मैं चलाऊं? हाँ। मैं ज्यादा सीखे नहीं हूँ फिर, आई। हाँ, देख के, देख के। बैठो रे। चल बैठ। बैठा। हाँ, बैठ। ए, बैठा रहा ना। ओ, चल, चल, बैठ। बने देख के बैठा तो। अबे, ए, मुनीम, मुनीम। ओए। तीर में चिपक ना, गाड़ी तो उल्ले धरथे, हा दे। हैं? गाड़ी उल्ले धरथे। तीर में चिपको। तीर में चिपक। ले। चिपक। ले। अबे, धकेल मत रे। ले, ले, बने चिपके हूँ, ले, ले। धरा। काय? गाड़ी में ढंग से बैठे नहीं, वो पीछू डाहन मोरे करके बैठे का। तो बने चिपक के इसका यार। तो बैठे ना। या। बैठो, बैठ, बैठो। चल बैठ। ये। हाँ। किक मारत हों। ले मार, मार, मार। ये दई, ये दई, ये दई, ये दई, ये दई, वाह, ये दई, वाह। ये दई, लहू आगे वो। लहू आगे दई। एक देहूं भकाक ले। ऐ, मैं हा छत्तीसगढ़ से लेके पूरा महाराष्ट्र तक के घूमे हों दाई हो। माई लोगन मन हा मस्त ऐसे कुक ले कंगू। अबे देख ले, मार सर याद है ऐसे का। अउ मैं किक मारत ते डहन उत्तर गोड़ लाबे। अभी बच गे नहीं तोर अंगठा चिथा जा रही ते। त मैं माई लोगन जोड़ी। अबे ये। तेरे कहाँ के? बने, बने, बने। या, बैठो। बैठ। या। या। आहा। भाई यार, तोर जुड़ा गे हे। अब गाड़ी ल उतार जा का। नहीं जी, तो चालू नहीं होता, पहले चालू कर ले ले। अरे मेरा गाड़ी ऐसा है बाबा, हाँ। जब तक के लोडिंग नहीं रहा, स्टार्ट नहीं होता है। अरे दाद रे। तो बैठ। ले, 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 ले। ए मुनीम। हाँ। रात भर गाड़ी दुआर में खड़े रहिस यार। ठंडा हो गे का रे? ठंडा हो गे। हाँ। एक काम करबे। का? जरा चोक ल उठाबे आई। गधा गतर के चोक ल चढ़ान ते हे जी, तो डान हावे ता। अच्छा, बैठ ता। ले, बैठे हो। ए, मुनीम। ओए। चिपक के बैठ ना। आय? चिपक के बैठ ना। सिटार, हमला लाज लागथे। हट, हट, लजा मत। नहीं जी, हमला लाज लागथे तो। ना। नहीं। हट, पोटार के धर ना। नहीं, नो। नहीं। अरे बाबा, हाँ। पोटार के धरे से पेट्रोल के बचत होथे। ऐसे? ता। पेट्रोल बचाबो? ता, चल। ले, ए, ए। ये बीच में का फुग्गल डाल देस करे। ये फुग्गल काबर धरे? आलू गुंडा। आलू गुंडा धर के चलथे दादा। ए भाई रे, ये भर के हुआ। हाँ, चलो गए। ये बंजारी के, ये कोकड़ी के, ये कोकड़ी के, ये बंजारी के, ये कोकड़ी के, ये बंजारी के, ये कोकड़ी के, ये बंजारी के, कोकड़ी के। कोकड़ी मिलथे ना, जाए पहली अपन मना हल्का हल्का संतरी। ओ, आई सीसी। आधा सीसी। ये बंजारी के बस स्टैंड म मोला जाना हे। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे। ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना ओए, कोकड़ी के बस स्टैंड अलकरहा चढ़ रे। अरे दाद रे। अलकरहा चकन बस हाथ खड़े हे रे। वहाँ मनमाने जबर रे। आठ डाहन के बस मन कइसे ओकर हवा ही के निकाल दे अइसे रे। ए डाहन के बस मन हा। हाँ। अच्छा, हाँ, पूरा पंडरू बस रे। पूरा पंडरू, पंडरू। अच्छा, अच्छा, वो बता, ओ डाहन के बस। ए डाहन के बस। हाँ, हाँ। ए मन पूरा मुनू बस रे। अउ आते डाहन के मन? ए मन तो ऑटो हे। ऑटो हे? हाँ। अबे दे दे, आगू डाहन के मन? ए मन बोस्की गाड़ी हे। हाँ? टर्रा कान कथे। दूर रह। चुप रहो। सुन ना। हाँ। अब्बड़ जान होगे आहन, कइसे दिखत नहीं हे यार, ठाकुर के बहिनी हे। तो? खोज तो, खोज तो, खोज तो, खोज तो, खोज तो। हैं? हैं? कइसे दिखत नहीं हे कथों जी? ठाकुर के बहिनी। अभी बस नहीं आ होही का? नहीं आ होही। हाँ? एक काम कर तो, बस ला पूछ तो। पूछो। पूछ। ए! ओ भैया। ओए। अइसे हाथ करे हस ते। ओए। ओ भैया, अइसे करे हस ते। ओए। अइसे करे हस ते। सुन ना भैया, वो 2:30 बजे वाले बस कतिक बजे आथे जी? ले, बने लगिस, बने लगिस, अंधरा कित्ता। कनवा तोर आँखी ल कोचा दूँ मैं। पूछे नियात नहीं पूछना चाहिए। ले, कइसे पूछथे, ले पूछ। हम पान ठेला वाले ल पूछबो, ए डाहन के मन गारी देथे दादा। ले पूछ, पूछ। ए पान ठेला वाले बुबू, ए पान ठेला वाले बुबू। काय, काय, काय रे? ए, सुन लो भी वो। हाँ। ए, 12 बजे वाले बस ह के बजे आही यार? तोला नान नान मन झंझेट दिस। चुप रह। साले मन पटक देबो कथे, मैं नहीं सकों एक मन से। तोर मेछा ल तीर दी तर। तुमन दूर रे बंजारी को तेकर सेती छोड़त हो। गप पटक के वैसे वाले। काला। हट, एकर मन से नी सकन हमन हा। ओ कते वाले बस में आही, हैं? बस स्टैंड में बइठे रबो रे, आही तो कर हेल चिंडरबो। सुन ना, एक काम करथन। हाँ। पान ठेला में बैठथन। पान ठेला में बैठथन। अउ पिक्चर देखथन। बिल्कुल पिक्चर देखबो फिर। का पिक्चर देखबो? अंग्रेजी पिक्चर। ले। अबे हॉलीवुड रे। हॉलीवुड वाले? ता। हाँ, त ठेला वाले लगा ल बोल। लगा भैया, लगा। स्पेशल और पिक्चर लगा। चल, चल, चल। Hi. Hello. How are you, all of you? Do you all know who I am? I mean, क्या आप सब लोग जानते हो मैं कौन हूँ? आप लोग कहाँ जानोगे? मैं बचपन से पढ़ाई रायपुर चुकी हूँ। मैं ठाकुर शमशेर सिंह की इकलौती बहन पीरित हूँ, पीरित, जो मुझे भैया प्यार से प्रीति कह के बुलाते हैं। चलो गाइस, मेरा तो पढ़ाई कंप्लीट हो गया और ककड़ी के बस स्टॉप में भी पहुंच गई। अब मुझे घर जाने के लिए तो मुनीम और सिक्योरिटी को भेजने के लिए बोले थे भैया को, पर वो लोग तो अभी तक यहाँ तो दिखाई नहीं दे रहे। अब इधर जाके देखती हूँ, कोई मिल जाए तो उससे हेल्प लेती हूँ। हे, हे। ले, ती जमा। हे, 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 हे। हो, हो, आहा। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, दिल बेकरार करेंगे नहीं। के तुहर प्यार करे के नहीं, ये दिल बेकरार करे के नहीं। आँखों में समाया तुमको, आँखों में बसाया तुमको, आँखों में समाया तुमको, आँखों में बसाया तुमको। मिलोगे हमें तुम सनम कभी ना कभी। सोचेंगे तुझे चलो संगवारी हो, आप मन तो मोला जानतेच हो, मोर नाम हे मया अउ मैं इही गांव के गरीबदास के बेटा हरों। मैं ह तो रायपुर शहर पढ़े बर गे रहेंव अउ मोर बहिनी अउ मोर बाबूजी के याद आइस त मैं ह तुरंत घर आत हों। अउ ए बस स्टैंड में देखथों, बस ले उतर के तो कोनो नइ दिखत, न तो संगवारी दिखत हे, न तो कोई दिखत हे। अउ जाओं तो जाओं कते ले जाओं, अउ घर भी जाना हे, पैदल पैदल कतिक जाहूं, अइसने घाम के दिन हरे, कइसनो करके जाना ल पड़ही मोला। एक काम करथों, आसपास में देख लेथों, कोई आदमी ला देख लेथों, ओकरे संग चल दूं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, दिल बेकरार करेंगे नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं। हाँ। अलकरहा जड़ एक्सीडेंट रे। मन मारे रे। ओ भी ट्रक अउ लूना के। ओहो। आहा दे लूना के सफा चेपट गे रे। पिचका गे का रे? हाँ। लूना के सफा पिचका गे। अउ ट्रक ला देख रे। देखा तो, देखा तो, देखा तो। अबे यार। ट्रक के सफा हेडलाइट आगू डहन के फूट गे रे। भइगे, अब कामे देखही रे? कहीं देखे हमला का करना दादा? चुपचाप बैठ, पिक्चर देख। अरे, ओए, सुन ना। सुन ना। हाँ। ते लूना ल पूछ तो। पूछों? पूछ। कइसे होगे कहिके हे? कतिक बल लगिस कहिके? पूछ क्या? पूछ। Oh my God, कौन जाहिल गंवार है जो इतने जोरों से धक्का दे जा रहा है? अगर मुझे मिल जाए तो ऐसा मारूंगी, पूछो ही मत। कहाँ है, कोई दिखाई भी नहीं दे रहा है। कैसे स्टूपिड बच्चे, लड़के थे बेवकूफ, नॉनसेंस, जाहिल गंवार। ए, what do you mean? What the hell? क्या बकवास तुम्हारा, बेवकूफ? तोर मौसी के हे। इडियट कहीं का। बदतमीज, बस से बात लड़ाते हो, बेवकूफ। त मोला काबर रटारट देथस रे? तो देख के नहीं चल सकते क्या? इतनी लड़की दिखाई दे रही तो। मैं देख के चलत, तिही नहीं रेंगे मोला देख के। तो किसने धक्का दिया तुम्हें? मैं थोड़ी ना दे हूँ। तो किसने दिया? ए दे टुरा हे। हट, हम दे हन दादा। मैं सर्रा गवा। हट। गवा। दिखाई दे क्या इतनी भी लड़की? ए? दबात रहे। ए? दबा रे, दबा रे। बिकट फोकट के मारती है। दबा रे। तो धक्का दे दो तो नहीं मारूंगी क्या? ए, अब इंग्लिश में गारी देती है, अपने को एरे गेरे समझता है क्या? तो कौन हो? Who are you? I don't care, Hindi. अरे, तोला मारिस रे, गोड़ी में देत रे, गोड़ी में दे। ए, हुड़त मंतर नी बराबर, नेटक, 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 नेटक। अबे, तेलुगु में, तेलुगु में, तेलुगु में रे, तेलुगु में। नहीं, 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 पोरे नहीं सा, इड़े वाला, इड़े वाला, इड़े वाला, इड़े। अंग्रेजी में। To the headmaster, to English. Hindi में, हिंदी में। ए लड़की, Tell me. ज्यादा डिंग मारती है क्या? मेरे को एरे गेरे समझती है? Who are you? Who are you का? हम डिंगू। क्या समझती है? जाहिल गंवार, कौन है बोल रही हूँ? छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी में। बदतमीज। शुद्ध छत्तीसगढ़ी में मैं गारी दूं का रे? हाँ, देते रे। ए, ते डौका जात रहे, ते फटक देता हूँ यहाँ। Tell me, कौन हो? कइसे कइसे कथे? टेलीफोन, टिंग टॉन्ग टिंग कथे। ए वो भाई, ते कोन घलो हरस ते वो? तो देख तो जल्दी से जा। इतनी बड़ी लड़की खड़ी है तो धक्का नहीं सकते हो तुम, हाँ? ए, तू फट फट मेरे को मारती रहतू रे। मेरा अगर बस चलता ना, तेरे को इतना हुकता, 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 तेरे को बोकल बोकल मार दी रे बुलावा। तो किसे धक्का दिया? किसे लगा, मेरे को बोकल मार दे तो। तो क्यों ना मारूं, हाँ? बदतमीज। बार बार मार खाथस रे मेछर्रा। विल बता नहीं देस कोन हे तेला। ओ, मेरे को समझते नहीं क्या तू? कौन है? सही बताओ तो, किसने धक्का दिया तू? मैं इस एरिया का ठाकुर सूरज भान, उसका सेक्रेटरी। क्या? नाम सुनते ही चिची टाइट। बदतमीज, जाहिल गंवार, बात की भी तमीज है, बेवकूफ, नॉनसेंस, जाहिल गंवार। दूर रह, दूर रह। बंजारी। जे डहान ला धक्का देते नी मारत घुरघुरही। अच्छा, ये लड़का है ना? हाँ। कैसे इससे मेरी बदतमीज बात करते हैं? ये लड़के का बेवकूफ, जाहिल गंवार, भतीजा, नॉनसेंस, जाहिल गंवार, गंदे लायक कीड़े। इतना मार मारूंगा हरामखोर, तेरे कहाँ के। मारेगा रे तू रे मेरे को रे, गिंदोल। ओ मैडम। Yes, tell me. मोला दिखाई नहीं दे, तहूँ ला दिखाई नहीं दे का? मैं लड़की खड़ी हूँ, दिखाई के देख के नहीं चल सकती क्या? आँख है मैडम तुम्हारी, बदतमीजी से बात करते हो तुम। ओ मैडम, ते देख के चलत नहीं हस, मोर में आके ते झपा हस कि मैं झपाऊं, ते खुद आके झपा हस मोर ऊपर। ए, जवान लड़की देखी नहीं और छेड़ना चालू हो जाए, तभी तो बोलती हूँ ना। अरे मुझे नादान न समझो, मैं सब समझती हूँ। अरे मुझे नादान न समझो, मैं सब समझती हूँ। और तेरे जैसी लड़की को ना अपने जेब में रखती हूँ। पटक तो रे, पटक तो रे, पटक। ओ मैडम। Yes, tell me. तोर से लगना बेकार हे मोला तो। मैं तो रायपुर शहर ले पढ़ के आवत हूँ। मोला तो बाबूजी कर जाना हे। मोर खुशी इतना हे, पूछो मत। घर जात हूँ तो इतना खुशी आऊँ। अउ आज तोर से बातचीत करके मोला कोई टेंशन नहीं लेना हे। इडियट कहीं का। डरपोकना नहीं तो। कहाँ डरपोकना जी? टूरी ह फटाफट दिस तिहल का कहा, तेरे साथ लगना नहीं है मेरे को, कहाथे। अगर टूरी अगर कोई मोला मारतिस नहीं, हाँ। मैं दिखा देते हैं मोर। काला? बॉडी बे। बॉडी? अबे। बॉडी हे रे? अबे दिखाओ कबे? ए, दिखा, दिखा। ए बॉडी हे, सिंगल हड्डी। हट। अबे बॉडी देखना, बॉडी। ए, तोर बॉडी दिखा। अबे मेरा बॉडी देख रहा है। ले तो। एला तोर दाई हा नानपन में अगर बने सेके रतिस रे, गोड़ ला अइसे चिमोट के धर के, ये भीतरी डहार रतिस। रे, इधर देख बड़ा। अरे, बस स्टॉप में तो यहाँ पास उस लड़के के सिवाय और कोई नहीं है। अब घर जाऊँ तो जाऊँ कैसे? और देखो ना, ये लड़का से मैं कितनी बदतमीजी से बात की हूँ और देखने में कितना हैंडसम लग रहा है। मैं तो जहाँ रायपुर से पढ़ती थी ना, इतना अच्छा लड़का मैं तो आज तक नहीं देखा। देखे? क्या खूबसूरत और हैंडसम है। मैं कहेंव ना, हाँ। ये टूरी पक्का बाकी की के। हाँ। अउ एकर ले हैंडसम कथे, ओकर में सफटान दाढ़ी रे, मोला देखा दबंग। दबंग। अरे, अरे, तोर मेछा म कइसे कुकरी पाक जागे भाई रे। पर बात करूँ तो कैसे करूँ, पर क्या करूँ, आवाज लगा के देखती हूँ। ओ hello mister, excuse me. Hello, hello mister India, पीछू डहान को लहुट के देखो, कहात रे अंधरा। मोला कथे का रे? ए, मोला कथे का? मोला कथे? अरे, ये तो सुन नहीं रहे, एक बार और ट्राई मार के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, एक्सक्यूज मी। ओ मैडम, कोन ला आवाज देथस? मैं आपको आवाज लगा रही थी। अभी तो गाली गलौज देत रहे, अभी मोर का काम पड़ गे हे? सुनो ना, आप कहाँ जा रहे हो? मुझे भी अपने साथ ले चलो। ओ मैडम, मैं कहाँ तो जाऊँ, तोला का मतलब है? मैं प्लीज ले चलो ना। नहीं लेगों, बोले ना। ए जवैया, ले जा तैं मोला साथ मा। आय भाई, वो खर्रा भर खाथे। हाँसे नइ आय। ओ मैडम। हाँ? तोला बोले हंव कि मोर सन मत आ करके, तिहाँ ले पीछू पीछू काबर आथस? प्लीज, ले चलो ना। बोले हंव ना, नी लेगों करके। सुनते हो? अच्छा ठीक है, नहीं ले जा सकते ना तो मत ले जाओ, पर अपना नाम तो बता दो। मोर नाम ला जान के ते का करबे? अब कैसे आदमी हो, अपना नाम भी नहीं बता सकते आप? चल ठीक है, ते अतना पूछत हस ते मैं बता ही देता हूँ। मोर नाम है मया। वाओ, कितना सुंदर नाम है, मया। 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 एवरीबॉडी, कितना सुंदर नाम, मया। मया। भाई बहिनी में मया। काका बड़ा में मया। दीदी अउ भाई में मया। काकी अउ काका में मया। बबा अउ दाई में मया। डौकी अउ ओ मैडम। Yes, tell me. मोर नाम ला पूछ डरे, लेकिन हाँ? तोर का नाम है? मैं क्यों बताऊँ अपना नाम? वाह, मोर नाम ला पूछ डरे, अउ अपन नाम ला बताए बर डेरियात हस ते। मैं अपना नाम नहीं बताऊंगी, मतलब नहीं बताऊंगी। ठीक है मैडम, तोर नाम ला मैं तो कइसनो करके पूछ के रहूं। मोर नाम है मया, अउ पूछ के रहूं तोर नाम ला। ला, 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 ला। ला, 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 ला। दीवाना पूछ लेगा मेरा नाम बता, दीवाना पूछ लेगा मेरा नाम बता, तू बता, तू बता, तू बता, तू बता। दीवाना पूछ लेगा मेरा नाम बता, दीवाना पूछ लेगा मेरा नाम बता, पूछ लेगा, पूछ लेगा, पूछ लेगा, पूछ लेगा। दीवाना पूछ लेगा मेरा नाम बता, दीवाना पूछ लेगा मेरा नाम बता। भाई, ये सरासर गलत है भाई। कैसे? सरासर। कैसे? बिल्कुल नाइंसाफी। पूरा, पूरा भाई। अब बता। हाँ। टूरी ह पूछिस तोर नाम का है? बता दी। फट ले। हो। अब टूरा पूछत हे टूरी ला, त ढेरिया दी। वैसे तोर का नाम है? मोर नाम तो लंपट है रे। तोर नाम लंपट? हाँ, अउ तोर का नाम है? अउ वैसे मोर नाम किड़िंग कोको है। का? किड़िंग कोको। बात ऐसे है, हाँ। हमर घर दाई हा मोल पेट में गोंद के रखे रहिसे। हाँ। उही पहित ना, हाँ। दाई ला दरद उठिस। हाँ। ता किड़िंग कोको चिरई टिड़िंग टोंग, टिड़िंग टोंग, टिड़िंग टोंग करत अइसे नहाक दिस रे। हाँ। तन चिरई सइहा दाई ल पर गे। हाँ। तन मोल भसने हो गे। फिर प्यार से नहीं बोला, जनम हो गे। भसले हो गे। पीछे देख बे। ओ मैडम। हाँ? बता दे ना तोर नाम ला। अब इतना जिद भी करो ना, चलो बता देती हूँ, मेरा नाम प्रीति है, प्रीति। बता दिस रे, बता दिस रे। लेकिन यार, हाँ। नाम ले बताए बर बताइस टूरी हा। हाँ। फेर अलकरहा ओकर दाई ददा मन कैसे अलकरहा नाम धरे रे? बने नाम धरे का जी? अलकरहा नाम है साहब, वो पिरपिटी कथे। वो कोई नाम है भाई, ढोढ़िया धरना रहिस नहीं तो सोढ़िया धरना रहिस हे। अलकरहा पिरपिटी। खींच के दूं तो कान चित्था जही। बाबा। प्रीति किस बेटा? प्रीति। प्रीति। वाह, प्रीति, बहुत सुंदर नाम है तोर। Thank you. सुनत हस प्रीति? हाँ? जतिक जान के तोर नाम पूछे ना, हाँ? वतिक जान ले तोर मोर दोस्ती पक्की। हाँ, तेरी मेरी यारी नया रंग लाएगी, तेरी मेरी यारी नया रंग लाएगी, हम दोनों के किस्से दुनिया सुनाएगी, हम दोनों के किस्से दुनिया सुनाएगी, तेरी मेरी यारी। मोचले गा तेरा राम पता, बाजा मोचले गा तेरा राम पता, चाहे तू बता, चाहे न बता, चाहे तू बता, चाहे न बता। दीवाना मोचले गा तेरा राम पता, दीवाना मोचले गा तेरा राम पता, दीवाना मोचले गा तेरा राम पता, दीवाना मोचले गा तेरा राम पता। आज से तोर अउ मोर दोस्ती, दोस्ती। वइसन वाले नहीं खेलन, हाथ मिलाए वाले। दोस्ती पक्की। आज से तोर मोर दोस्ती पक्की। का बिछे रे? फट्टी। ते काबर नहीं गेस बे टट्टी? इतना बदबू करत भाई, यहाँ। तो बने तो, बने बोज ना रे। ऊपर देख, नीचे देख, ओ डहन देख, मोर डहन देख, ओ डहन देख, पिक्चर देख रे। इस मया को जब से देखे और इससे दोस्ती करने के बाद ना, मया के प्रति मेरे लिए दिल में कुछ कुछ होने लगा है। अरे। ते, मैं कहे हंव ना। का? कइसे दुर्रे बंजारी के जवान जवान टूरी मन सिर्फ दोस्ती भर करथे कहत हे। अब टूरी के सूल बदल गे। खजवावत हे। बे। अबे करा। कइसे रे? खजवावत हे करा। काबर? मच्छर चाबिस होही, देख तो। बे। पर मया को बोलूं तो बोलूं कैसे? पर क्या करूं, बोलना तो पड़ेगा ही। सुनते हो मया? हाँ प्रीति। एक बात बोलूं, बुरा तो नहीं मानोगे ना? मैं काबर बुरा मानहूं? ते एक बात का ते हजार बात बोल, लेकिन बोल। ऐसा? तो सुनो, मैंने आपको जब से देखी ना मया, तब से आपको दिल दे बैठी हूँ मया। I love you मया, I love you। ए प्रीति, ते का बात करथस? प्यार कभू नहीं हो सके प्रीति, कभी नहीं हो सके। क्यों? अभी दोस्ती करे तो अभी प्यार में बदल जाही, कभी नहीं हो सके। मैं तो दोस्ती करके अभी पछतावत हंव तोर से। मैं जानत रहे हंव टूरा नहीं फंसे कहिके। पक्का नहीं फंसे भाई। इतना भोकवा, इतना भोकवा हे। हाँ। माँ कसम, ए टूरी कहाथे पटा ले, पटा ले, पटा ले। अउ ए टूरा कहाथे नहीं वो, नहीं वो, नहीं वो। माँ कसम सेक्रेटरी। हाँ। गौकी रे। हाँ। कहूँ मोला इहाँ के ए दुर्रे बंजारी डोकरी ढाकरी मन भी कतिस ना, मोला पटा ले। गौकी नहीं मानथे, पटा लेतेंव भाई रे। सुन ना। हाँ। त पटाबे चे। हाँ। हमर घर डोकरी दाई खाली हे। लेगबे? आय? हमर घर डोकरी दाई लेगबे? अइसे भी हमर घर डोकरी दाई फोकट आगी करा अइसने करके फोकट आगी ल तापत रथे। हाँ। लेग जते कहत रहे हंव। नहीं यार, एक आध कन मोटियारी रहतिस तो चलतिस। तभी तो तेरा ना। ए, ले। सुनती हो मया? हाँ प्रीति। सच्ची मया, मैंने आपको जब से देखे ना मया, तब से दिल दे बैठी हूँ मया। I love you मया, I love you। प्रीति, तोला बताएंव ना कि कभू मैं प्यार नहीं कर सकंव कहिके, अउ ते फेर उही बात ला बोलथस। क्यों ना करूँ मया, क्यों ना करूँ? मैं तुम्हें बहुत प्यार करने लगी हूँ मया, जब से आपको तब से देखी हूँ मया, तब से दिल दे बैठी हूँ मया। I love you मया। ए प्रीति, तो कतना बार बोल डरे हंव, प्यार नहीं हो सके कि नहीं हो सके। ए मुनीम, ओए। एकरे सेती कथे। का कथे? अगर होंठ फट गया है तो बोरोप्लस लगा लो। लगा लो, लगा लो। अगर होंठ फट गया है, बोरोप्लस लगा लो। हो। अब ये टूरा अगर नहीं पट रहा है, हैं। तो किसी डोकरा को पटा लो। वहाँ दे, वो डोकरा चलही का? एक ठन दांत टूट गे ते। वो टूरी बर चल जाही। हैं? चल जाही। अब फोकट टूरा नहीं कहा तान टूरी कइसे चिल्लाथे? हमला का करना है? पिक्चर देख चल। सुनती हो मया, अगर तुम मुझसे प्यार नहीं करोगे मया, इस बिजली को देख रही हो ना, वहाँ जाके मेरी जान दे दूंगी मया। मरहूँ कथे जी, मरहूँ कथे। मत मर वो, मत मर। ते मर जबे, तान टूरा सांय सांय करही, भांय भांय करही, अउ ए हा सुप सुप करही। मत मर वो, मत मर। मान लो ये टूरा तैयार नहीं होथे, हाँ। मैं हो जाहूँ। सुनत हस प्रीति? हाँ मया। ए, बिजली के तार ला देखत हस ना? हाँ। जा पकड़ के मर जा। ते मर जाबे ना त मोर कोई अकरदानी नहीं होय। ते मरबे ना त अपन शरीर ला धर के जाबे, मोर शरीर ला धर के नहीं जास। ठीक है मया, तो देख लो, मैं बेइज्जती हूँ, मैं अपनी जान दे रही हूँ मैं। फेविकोल के जोड़े कैसे लटके रे? इसीलिए तो कहता हूँ रे मुनीम। क्या कहते सेक्रेटरी? सचिन ने मारा चौका। चौका। अब पोंटिंग ने झोंका। दिखा। सचिन ने मारा चौका। अब पोंटिंग ने झोंका। दिखा। अब इन दोनों को देखा, हाँ, तो झउहा भर पोका। तेरे का हगरा नहीं तो। ये पक के हूँ मैं। ता। हगरा का तक। उठा देख रे। बैठ। सुनत हस प्रीति? हाँ मया। जैसे ते मोला प्यार करथस ना, वैसने महूँ करे ले लग गे प्यार। सच्ची मया? लेकिन प्रीति, सुनत हस प्रीति? हाँ। कभी मोला प्यार में धोखा तो नहीं मिलही ना? ये तुम क्या बात कर रहे हो मया? धोखा और मैं? नहीं मया, नहीं। मैं कभी धोखा नहीं दूंगी मया। ये दीवानी मोला छोड़ देबे का वो, ये दीवानी मोला छोड़ देबे का वो। नैना मा नैना मिला के वो, जीव ला झन तरसाबे। नैना मा नैना मिला के वो, जीव ला झन तरसाबे। नैना मा नैना मिला के वो, जीव ला झन तरसाबे। ये दीवानी मोला छोड़ देबे का, ये दीवानी मोला छोड़ देबे का। नैना मा नैना मिला के वो, जीव ला झन तरसाबे। नैना मा नैना मिला के वो, जीव ला झन तरसाबे। लुका लूं तोर चेहरा ला, लग सकता नजरिया रे। लुका लूं तोर चेहरा ला, लग सकता नजरिया रे। दुनिया दुनिया नहीं तेरे कोई सजरिया रे। ओ प्रीति। हाँ, मया। तोला पाए बर मैं हा इतना तड़पे हों नोनी। कतिक तड़पे हस जी? मैं तोर प्यार में नहीं। हाँ। चार पांच बटकी बासी, बासी, बासी खा हों। गौ। आओ। त ओतेक बासी ल खा। हाँ। त तोर पेट के कइसे होही? नहीं। हाँ। अब बासी ल खात जाओं नी। हाँ। तहन परिया डहन घलो जात जाओं ना। हाँ। अउ प्रीति। ओए। तेहा आखिर मोला मिलिच गेस ना। हाँ। मस्त लगथस वो। मस्त लगथों नहीं। हाँ, ओ, एकदम चिकनी चिकनी तोर कमर। हाय। हाँ, कइसे पेट ह बाढ़ गे नोनी? हैं? कइसे बाढ़ गे? अलकरहा चकस खा देंव जी। हट, जादा मत खाए कर जी। तब? सुन ना। हाँ। हाँ, एक घाव दे ना ता। काला? पप्पी। हैं? पप्पी। सिटार हम नी देन दाई। हाँ, तो लाज लगथे नी। अलकरहा। त एक काम कर ना। हाँ। हाथ में तोर गाल ला धरन दे ना। ले धर। ए डहन ले डार। ए डहन ले डारों? हाँ। आँखी मूंद दे रहूं आई। हाँ। प्रीति। हाँ? राह टुनुन टुनुन। हे, टुनुन टुनुन के मारे आधा तो रात भर परेशान दादा। डिस्टर्ब हो जाथन। इहाँ साले नरिकान मन बइठ गे रोज रोज के मारे। न वो? हाँ वो। प्रीति। ओए। ओतिक जान तो तोर गाल एकदम चिकनी चिकनी रहे वो। हाँ। कइसे दाढ़ी जाग गे असन लगथे वो। मैं काला बताऊं फलाना। ए दाई। मैं काला बताऊं ढेकाना। ए दाई। 1 किलो यूरिया ल खा परे हों। हट। तब फोकिया गे हे। तो दाढ़ी नी रोकवा लेते गधी। हैं? आ ना रे, पप्पी ले। अरे आ ना रे, ये दे। चला। आ ना, आ ना। आ ना। तभे कहाथों मैं, हाँ, कइसे पोटारे हों, गरमाए सन, गरमाए सन लगथे कि क्या? तेरे कहाँ के? प्रीति, हाँ प्रीति, भैया। सुनत हस प्रीति? हाँ। तोर संग गोठ बात करत करत अब्बड़ टाइम होगे प्रीति। अउ मोला घर भी जाए के हवे। अउ मैं इसने तोला बताए बर भुला गे रहेंव कि काबर कि मैं रायपुर शहर में पढ़े बर गे रहेंव अउ बड़ दिन के बाद मैं यहाँ घर आ हूँ अउ मोर घर में ना बाबूजी अउ मोर बहन हे, ओमन ह मोर इंतजार करत होही। ये तुम क्या बात कर रहे हो मया? अभी आए हो और अभी जाने के लिए बोल रहे हो, थोड़ा टाइम और रुक जाओ। नहीं प्रीति, मोला जाए ला पड़ही, काबर कि ना मैं बहुत दिन बाद आत हूँ। ऐसे मया, घर जाने के लिए जा रहे हो मया, पर हम कल कितना टाइम कहाँ और कैसे मिलेंगे? सुनत हस प्रीति? हाँ? ते आमा के तालाब ला देखे हस ना? हाँ। त तरिया के तीर म ना आमा के छाँव हवे, वही जगह मिलबो। कितना टाइम? वही 12 बजे। ठीक है मया। गलत। गलत, गलत। Raider, raider out, raider out. तरिया के मेड़ में आमा हे तेकर कहाथे। हैं? मत जाव रे बाबू हो ओकरा। ए दुर्रे बंजारी के मन पूरा उहाँ पूरा अंगरा बचे। आगी, आगी ढील दे। पूरा आगी बढ़ा डरे। हिसाब से रेंगे ल लगथे अइसे। मासी भनन भनन। खून डरहू मत जाव। हमन गे रहेन न जी। का? पछता गेन। पछता। अब पीछे देख रे। सुनत हस प्रीति? हाँ मया। जाए बर तो जात हूँ, लेकिन तोर नंबर ला तो दे। ठीक है, दो अपना मोबाइल। रे, मोर नंबर लिख चल। एक नंबर ला लिखों का? नहीं, मोर ला लिख। तोला। अरे, कभी कभी काम पड़ जाथे यार। हाँ, चल, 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 चल। दारू वारू मंगाए के बेरा। हाँ, बता। लिख। हाँ। 11। 11। 22। 22। 33। 33। 44। ते एक काम कर ना। हैं। तोर नंबर ला लिख दे रहेंव मैं, हाँ। अइसे? मोर नंबर ला लिख ले, काम पड़ही तोला। ले बता, बता, बता। 0 0। 0 0। 0 0। 0 0। 10 ठन शून्य। अउ लास्ट म सीएम दे। ए लो मया, मैं अपना नंबर आपके मोबाइल पे लिख दूँ और मिस कॉल भी मार चुकी हूँ मैं। ठीक है प्रीति, ते कॉल जरूर करबे अगर मैं भुला जाहूँ ते। ठीक है मया, मैं आपको कॉल जरूर करूंगी मया। चंदा बरोबर गोरी तोर चेहरा, चंदा बरोबर गोरी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन, अउ तोर सही सुघर नइ हे गोरी, एह सुंदरी नंबर वन। चंदा बरोबर गोरी तोर चेहरा, चंदा बरोबर गोरी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। चंदा बरोबर गोरी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। Secretary, I love you. मुनीम, I love you. I love you. अब ते हा। एक बार अउ दे। अउ दे। हव। सफा चित थाक रे। दे ना रे। डिंगू नहीं तो। ए, ए, इधर आ। ओए। अब्बड़ जान हो गे यार। काबा? पिक्चर देखत, पिक्चर घलक सिरा गे। उलग गे। उरक गे। पिक्चर। एक काम करथन। का करथन? ठाकुर के बहिनी त आय नहीं हे। नहीं आहे। त घर जाबो? नहीं। एक घांव खोजबो? लास्ट बार मैं जाऊंगा। खोजे बर? खोजने के। अइसे? आओ। चल जा। सबसे पहली मैं चीची खोली रहन जाता हूँ। ठीक। अरे कब से वेट कर रही हूँ उन दोनों का, अभी तक आया ही नहीं है, कहाँ चले गए उन दोनों? लास्ट बार खोज के आत हूँ, ओकर बाद निकलेंगे घर। घर निकलबो घर। यहाँ पास बैठे बैठे कितना जोर से भीड़ हो रही मुझे। आने तो दो उन लोगों को पहले। अबे इडियट, जाहिल गंवार के, इतने लड़के दिखाई देती है बेवकूफ, आंखें बटन तुम्हारी। चुप बा। ए, what you mean? अपनी जबान संभाल के बात कर, बदतमीज, नॉनसेंस, जाहिल गंवार। मैं जींस वींस ला देखे हों, टूरा होही कहत रहे हों, टूरी हे। Excuse me. Yes, tell me. I dingin. What? कैसे गोठियाव रे? I miss call. क्या? I love you. बदतमीज कहीं का, बोलने नहीं दो, ऊपर से इंग्लिश बोल रहे हो। ए लड़की। यस, बोलो। इतना ट्रक जैसे आदमी जब आगे से जब ऐसे ऐसे डिंग मारते हुए जब गुजर रहा है ना, तो तेरे जैसे टूरी को ना साइड होकर रहना चाहिए ना। ए, अपनी जबान संभाल के बात करो, ठीक है ना? मैं अपने रास्ते से जा रही हूँ, तुम्हारी आँख दिखाई नहीं दी बिल्कुल, समझे ना? ए, पंगा लेने का ना। तो क्या करोगे? सब जानता हूँ तेरे बारे में। क्या जानते मेरे बारे, बदतमीज? बदतमीज मत कहो, मैं खिसमीज हूँ। समझता नहीं क्या तू? दिखाऊं क्या मैं अपना बॉडी? Look at this. और हर इंग्लिश में जाते। To the headmaster, to English, to Government Middle School, Durre Banjari, ठिंग ठोंग ठाट छुट। नॉनसेंस डफर कहीं का। ए, अंचकडून फार फारा भारी। नेड़े के नेड़े वातु नेनी बराबर सक्कर वाई की टू। ने ठुआ के ने ठमना के ने मरी के ने मसानी के ने टिंग टोंग टिंग। क्या क्या बोलते हो, ऊपर से बकवास करते हो? ए, बकवास नहीं कर रहा मैं। ए, क्या कर रहे हो तुम? तू जानती नहीं क्या? तो कौन हो? वही तो पूछ रही हूँ ना। वही तो बता रहा हूँ तो। बताओ ना तू। खा के नहीं आई क्या आज? का खा लिया है तू? भात खाया है? ये बासी खाया है? नॉनसेंस, कौन है पहले बता मेरे को। मेरा वाला सेब खाएगा तू? लेके लाता हूँ। मारती है। बदतमीज, बात करने में तमीज नहीं है तुमको। लड़की सुन ले, कहत लगे एरिया के ठाकुर, ओकर मैं सेक्रेटरी और सेक्रेटरी। अच्छा, तो तुम हो ठाकुर के सेक्रेटरी। पर तुम नहीं जानते मैं कौन हूँ। चाहे तो कुछ भी रहा, हमला का मतलब। ऐसा? जब बता दो ठाकुर के नाम ला सुनथे आदमी ना, पूरा ऐसे मुड़ी ल गड़िया देथे। अच्छा। ओकर बहिनी जे हे, ये बस स्टैंड में अवैया हे। अच्छा। ओकर नाम हे प्रीति। अच्छा, तुम प्रीति को लेने आए हो? ओकरे साथे हम आए हैं ना, उते धक्का मारथस। ओह, सॉरी ना, मैं ना प्रीति की एक अच्छी दोस्त हूँ। का कथे रे? भगवान कसम। ए, ए, हंस परिस। परात हो ना रे। का कथे, का कथे? ए, हाँ? ये प्रीति के अच्छा वाले दोस्त हस तू? हाँ, बेस्ट फ्रेंड हूँ उसकी, क्लोज वाली। ए, सुन ना। त ओ प्रीति कते हरे तेला बता देन यार, तहन तोला एकदम वाले। अच्छा, तो आओ मेरे साथ। अरे, अरे, अरे। वहाँ बस दिखाई दे रही ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, वही है, उसको बात लगा लो। वही हरे प्रीति? हाँ। हट, ठकथे। वो कुतरी गोंडे का जी? वो तो का कुकुर सुते हे। हट नो हे। हट। जात रे मैं बता रे। ते ठकथस वा। अच्छा, नहीं मिला ना? वो थोड़ी ना है। हाँ, तो आप दोनों सामने जाओ। हाँ, सामने जान। और पीछे पलट के देखो। पीछे मुड़। मैं हूँ प्रीति। प्रीति अथवा। हाँ। इतना पजई बेटा ठाकुर हे ना, चेत जबे। पोटारे ल जावत हे। हरामखोर। प्रीति। हाँ? तोला अब्बड़ जान के खोजत हन प्रीति। मैं आप दोनों कितना देर से वेट कर रही हूँ, कहाँ चले गए थे आप दोनों? हमन तो सेप्टिक के पीछू में लुका रहे ना। क्या? तुम कैसे बेहुदा बात करते हो? बने गोठावत हन ना जे। सुलभ के, सुलभ के। चलो कि नहीं, यहाँ बस बोरिंग बोरिंग सी फील हो रही है मुझे, जल्दी से घर चलो। बोरिंग लगत कथे? एला ना, बोरिंग में टेड़ के पानी पियाय ल लगही तइसे लगथे। सुन ना। ओए। मोर फटफटी में लेगों का एला। वाह। टट्टा नहीं होई। सुन ना, त जाबो ता, चल ना जाबो ता। चलो, और हाँ, चलते चलते कुछ अच्छा सा गाना सुनाते जाना, ठीक है ना? तो गाना? गाना चल सुना रे। गाना? मालकिन कहा थे सुना। खतरनाक सुनात हँव। चल सुना, सुना। जय। चल सुना। अभी कहाँ चला, रामधुनी गचकाओं का? अरे कुछ भी हो, चला। रामधुनी गचकात हँव। ए! ए! रावण बड़े ददा की, मंदोदरी मौसी की। ये! ए! पीतल के डब्बे में बजे हारमोनियम। हाँ, पीतल के डब्बे में बजे हारमोनियम, देख टूरी चंदा बजे। ओ देख टूरी चंदा बजे। जबरदस्त गाना जी, हमर छत्तीसगढ़ के फेमस रामधुनी गाना बेकार गाना कह दिस जी। ओ, भगवान वाले नहीं कहात रे। त? दूसरा वाले। प्यार मोहब्बती वाले? हाँ, दूसरा वाले। हाँ। ओ, कोई अच्छा सुना ना तो। स्पेशल वाले सुना। हाँ। अभी तोर दिमाग चकराने वाला हे अभी ना रे। सुन ना। वी वाले गाना ल गा रे। ए टूरी हे ना, हाँ। हमन देखे हन तेन नी जानत हे। त वी वाले गाना ल सुनाथंव। चल ना, सुरता करवाथन एला। ऐसे? हाँ। चल, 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 चल। मैं करवांव, ते करवाबे? नहीं, मैं करवांव। चल करवा। मर जाहूं रानी तोर प्यार मा, मर जाहूं वो तोर इंतजार मा। ये गाना तुमने कहाँ सुना? कितना बेकार गाना गाते हो तुम दोनों। वाह, बेकार। तोर ला नी समझिस। नी समझिस। अब मैं जमात तब देखबे। जमा रे, जमा रे। मैडम। यस। मैं गात तेल देखत रहबे तहन ना। सुना। ते पूरा समझ जबे ते, हाँ। मर जाहूं रानी। करंट ला, करंट ला। प्यार में। ओ, हम हा अलकरहा चिपके रहेन ते वाले सुरता कर ले। I don't like this, your song security। कितना बेकार गाना गाते हो तुम दोनों। अरे दिमाग खराब हे, दूसरा वाले सुनबे। कुछ अच्छा सुनाओ ना मजेदार। अच्छा मजेदार वाले। तो? अति प्यार से सुनात रहा, सुनबे रे। ले रे, ले रे। मेरे चैन वैन सब उघरा, जरा पीछे बटन लगा ले। मेरे चैन वैन सब उघरा, जरा पीछे बटन लगा ले। ए पीछे ए बटन लगा ले। खजवावो, खजवावो, मोला धीरे धीरे बदतमीज, मुझे अच्छा सुनाओ बोल रही हूँ, ये बदतमीज गाना गाना मुझे मत सुनाओ। खजवा, खजवा, खजवा। उसने कहेंव रे? त का कहेस? तेरे कहा? मैं कचरा रे, कचरा रे कहत रहेंव, तइसे लगे रे। वो खस्सी बीमारी हो गे, जा इलाज करवा कहू जी। अलकरहा खजवास यार, बिन ठिकाना के यार, अइसने कोई खजवाच की जी? तेरे कहा मैं छर्रा? बेइज्जती मत कर ना भाई। कुकरी पाक वाले। कुछ अच्छे से गाना वाना आते कि नहीं आते तुम लोगों को? प्लीज कुछ अच्छे से सुनाओगे? एक ठसा च नहीं परत जी। ये समझबे त नहीं करत हे। अब समझात मैं हा। चल। ये दीवानी मोला छोड़ देबे का हो, ये दीवानी मोला छोड़ देबे का हो। नैना नैना मिला के, नैना नैना मिला के हो, ये दीवानी मोला छोड़ देबे का हो, ये दीवानी मोला छोड़ देबे का हो। नैना नैना मिला के। एक्सक्यूज मी, इधर आओ दोनों। ये गाना तुमने कहाँ सुना? हमन हा कते डहन सुनेन बता रे। स्कूल के ओकर बाउंड्री के चरोटा वाले दलगा म जब चलत रहा हीरो हीरोइन के नहीं पिक्चर। हाँ, त हमन हा चरोटा के ओधा में लुका के देखत रहे। अब वो हीरोइन हा कोन ए, तीच हरय तइसे लगथे। प्लीज सही से बताओ ना, कहाँ सुना ये गाना तुम दोनों ने? का बताओ, बताथन ना जी, चरोटा के ओधा में। Bus stand. Bus stand. Oh my God, शायद दोनों ने मया और मुझे मया करते हुए देख लिया है। अगर भैया को बताएंगे ना तो बहुत ज्यादा डांट पड़ेगी। एक काम करती हूँ, इन दोनों को पैसे देकर पटा लेती हूँ। इधर आओ दोनों। ओए। जो तुमने देखा ना बस स्टॉप में, हाँ। वो प्लीज भैया को कुछ मत बताना। इसके बदले क्या चाहिए तुम दोनों को? ओ, ओकर बा पैसा। कितना रुपीस चाहिए? 21। क्या? 21 दे दे, फिर टोटल खत्म। बदतमीज। 21 कथा चल करा। 21,000 रुपया कहाथे वो। मैं 21 नहीं दूंगी आपको, मैं 22,000 रुपए दूंगी, ठीक है ना? 22 दूंगा तो 22। डन कर दे। Done, done, done. मेरा बहुत टाइम भी हो गया। चलो। ये तोर नथनी के मोती। ए ठाकुर। ए मुनीम। ए ठाकुर। आ गई मोर बहना। आ गे, आ गे, आ गे। अरे आ गे तो अंदर लाओ। हाँ? परसी म हावे। हरामखोर बाहर में रख दिया, अंदर बुलाओ उसे। जा रे, धर के ला रे। प्रीति। हाँ? तोर बुलात हे। वाह बहना वाह, क्या रायपुर में पढ़ने गई, आज हमारे ठाकुर खानदान का मर्यादा भूल गई। नहीं भैया। बहना, अरे तेरे हाथ पैर चरणों में नहीं, ऐसे गले से मिलते हैं बहना। हेलो भैया। बहना। हाँ भैया। पढ़ाई कैसा था बहना? बहुत अच्छे थे भैया। सुनो ना भैया। क्या है? अपने कॉलेज में ना फर्स्ट डिवीजन से पास। अरे वाह बहना वाह, अरे मेरा नाम जगाया बहना। हाँ। आओ बहना, बहुत दूर से आए हो, बैठो। बैठो बहना। चल बैठ जी। बहना। हाँ भैया। वहाँ ठीक ठाक तो था? बहुत अच्छा था भैया। ऐसा ना? अरे ओ सिगरेट। ओए। बोले, अरे हम दोनों भाई बहन बैठे, कैसा लग रहा है रे? मालिक, तेहा अपन बहिनी ल गोदी में बइठारेस नहीं। हाँ। एक नंबर डौकी डौका असन दिखत हो। हरामखोर, बदतमीज, कमीना। दोबारा बोलेगा ना तो जान से मार दूंगा, हरामखोर। डौकी डौका कथस हरामखोर। साक्षात शंकर पार्वती लगत रिहिस ते। बहना। हाँ भैया। दूर से आए बहना, अंदर जाओ, आराम करो बहना। ठीक है भैया। अरे सिगरेट बोले, इधर आओ। जी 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 जी। बहुत दिन हो गया। हाँ। क्या है, फुलवाड़ी घुमा नहीं है। हाँ। उधर फुलवाड़ी उलवाड़ी घूम के आते हैं। हाँ। ठीक है, चलो उधर ही चलते हैं। चल चल चल, ठीक है, चल जय। उरवाही म डोले, डोले रे डारा पाना। उरवाही म डोले, डोले रे डारा पाना। तैं मोला बना ले, बना ले ओ जुआन। तैं मोला बना ले, बना ले ओ जुआन। उरवाही म डोले, डोले रे डारा पाना। उरवाही म डोले, डोले रे डारा पाना। तैं मोला बना ले, बना ले ओ जुआन। तैं मोला बना ले, बना ले ओ जुआन। तैं मोला बना ले, बना ले ओ जुआन। चंदा। का होगे बाबूजी? हमर घर एकदम सुन्ना सुन्ना लगत हे बेटी। लागत हावे गा। चंदा। का होगे कथों गा? आज मया ला 4-5 महीना होगे बेटी, अभी तक के घर वापस नइ आए हे बेटा। नइ आए हावे गा। चंदा। हाँ बाबूजी। ए दे आमा रुख में बइठे ते का चीज हरे नोनी? बाबूजी, ते वो आमा रुख में बइठे तेला कथस बाबूजी? हाँ बेटी। घर कन जोड़ा कौआ हरे बाबूजी। जोड़ा कौआ हरे? हाँ बाबूजी। मोला तो लगथे बेटी, बेटा मया आत होही तइसे लगथे बेटा। बाबूजी, ते कथस आज भैया मया ला अवइया हे करके बोलथस बाबूजी। चल बाबूजी, भैया मया के आए के इंतजार ल करके दोनों कोई देख लेथन गा। ले चल, ठीक हे बेटी। तैं मोला बना ले, बना ले ओ जुआन। तैं मोला बना ले, बना ले ओ जुआन। वही बदल, चलो संगवारी हो, घर कर घलो पहुंच गया। अउ घर में वहां खरपाट लगे हे। अब घर में कोन हवे ते चिल्ला के देखथों। मोर बाबूजी अउ मोर बहिनी होही तइसे लगत हे। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। बेटी चंदा। का होगे बाबूजी? कोन हरे बेटी? बहिरी डहन आवाज मारत हे बेटा। एक कनी जा बेटी, दरवाजा ला खोल दे बेटा। हाँ गा। भैया, पाँव परत हूँ भैया। खुश रह बहिनी चंदा। बाबूजी, पाँव परत हूँ बाबूजी। बेटा मया, खुशी रह बेटा। बाबूजी, ते बने हवस नहीं बाबूजी? मैं हर सब बढ़िया हूँ बेटा, ये भगवान के आशीर्वाद से सब बढ़िया हन बेटा। बहिनी चंदा। का होगे भैया? अउ ते कइसे हस चंदा? भैया, तोर जाए के बाद ये तोर गरीबिन चंदा बहिनी अउ कतकी पान बने रहूं मोर भैया। ये माता रानी के कृपा ले मैं बने हवं गा। ते कइसे हस मोर भैया? मोला पूछथस चंदा? हाँ भैया। मैं तो बहुत अच्छा हूँ चंदा। भैया, ते तो वो रायपुर शहर पढ़ाई करे बर गे रहेस भैया, तोर पढ़ाई के का होइस गा? हाँ बहिनी, पढ़ाई के बारे में पूछथस? पढ़ाई में तो 12वीं क्लास में फर्स्ट आ हूँ। भैया, ते पढ़ाई में 12वीं क्लास में फर्स्ट आ हूँ करके बोलथस भैया। हाँ बहिनी चंदा, अउ एक ठो अउ खुशी के बात हे चंदा। अइसे का खुशी के बात हे भैया? मैं 12वीं क्लास में पढ़त रहेंव ना, त पुलिस के फॉर्म भरे रहेंव अउ पुलिस के फॉर्म में मोर सिलेक्शन हो गे अउ आज नौकरी के ऑर्डर भी आ गे अउ मोला ड्यूटी में जाए ला पड़ही, तइसे लगत हे चंदा। भैया, ये दे आज ते 12वीं क्लास में फर्स्ट डिवीजन से पास होके आज पढ़त पढ़त पुलिस के फॉर्म डाले रहे, आज वो पुलिस के फॉर्म तोर सिलेक्शन होके तोर नौकरी लग गे कथस भैया। आज पढ़ लिख के छोटे मोटे नौकरी में लग गे, आज हमर गरीबी स्थिति होगे भैया। हाँ चंदा। बाबूजी। हाँ बेटा मया। मैं 12वीं क्लास पढ़े बर अब्बड़ दिन होगे रायपुर शहर में रहेंव अउ मोर संगवारी मन के अब्बड़ सुरता आथे, उकर मन से गली तीर घूम के आ जाथों, मिल मिल के आ जाथों। ते घूमे बर जाहूं कथस बेटा, अब्बड़ दिन में आहस, ले बेटा ते घूम के आ जा बेटा। हाँ बाबूजी। बहिनी चंदा। का होगे भैया? तेहा ये बैग ला रख चंदा, अउ ना खाना वगैरह बना के रख, मैं तब तक दोस्त मन से मिल के आ जाथों। हाँ गा। चलो संगवारी हो, कइसनो करके घर ले निकल गेंव अउ संगवारी मन सन मिले के बहाना से निकले हों। अउ आज मोला तो प्रीति सन मिले जाना हे अउ टाइम घलोक 12 बजने वाला हे। चल मैं हा उही तरफ जाथों। तोर मया के गोली काटी, सुध बुध में हाथ आगे, बिन पानी के मछरी बरोबर तड़प के मैं हा अधिया। सास सास मा समाए, ये कइसे तोर मया के पीरा, छूटत हे मोर, छूटत हे मोर। मीठ मीठ बोली ला मैं हा कइसे भुलाओं रे सखी, आ जाबे। वाह, संगवारी हो, मैं तो ए जामा के छांव में आ गे हों, अभी तक वो आएच नहीं हे। अब एक घात के देखता हूँ। प्रीति, प्रीति। अरे, शायद उस जड़ से आ रहा है मेरा नाम। अरे मया। हाँ प्रीति। कब से कवाड़ लगा रही थी? ते कतिक जान आगे प्रीति? जस्ट अभी आई हूँ मया। वाह प्रीति, महूँ अभीच आहों। सुनत हस प्रीति? हाँ? जब ले तोला देखे हों ना, मोर दिल में तमन्ना हो गे प्रीति। क्या तमन्ना? अउ ओकर कोई हद नहीं हे। इही ला कथे प्रीति। क्या? तोला देख के जानी तमन्ना, तोला देख के जानी तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख मोर मन भौंरा, तोला देख मोर मन भौंरा, रस रस मा रस रस मा मया, मया। प्रीति। हाँ मया। सुनत हस प्रीति, तोर संग गोठ बात करत करत अब्बड़ टाइम हो गे अउ मोला घर भी जाना हे। मोर बाबूजी अउ मोर बहिनी ला बहाना मार के तोर संग मिले बर आए हंव। ऐसे मया, सुनते मया, मैंने आपको भी जब से देखी ना मया, तब से आपको मया में सराबोर हो गई हूँ मया। मन मोर गगन लागे रे, तन मोर नचन लागे गा। मन मोर गगन लागे रे, तन मोर नचन लागे ना। मया मा झूम के, अंतस ला चूम के, तोरे सुरता समागे, अंग अंग बइहागे, कमुनी कवाए मोला। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला। मन मोर गवन लागे रे, मन मोर नचन लागे ना। मन मोर गवन लागे रे, मन मोर नचन लागे ना। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला। बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला ना। बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला ना। अरे ओ सेक्रेटरी, अरे ये बताओ, हाँ। अरे इतना बड़ा फुलवारी में क्या क्या फूल लगाए हो? मालिक, बड़े आदमी मन ह अपन खेत खार ला घलू कहाँ जानहू तुमन हा। अब ते आएच हस खेत डहान, ये देख ले, ये जत्तिक तुंहर प्लाट दिखत हे ना। अच्छा, अच्छा। ये पूरा प्लाट ह तुंहरेच हरे मालिक ए मन हा। ये हमारा प्लाट है ना? हाँ। अच्छा। ये पूरा फूल के पूरा बगीचा हरे, अलग-अलग वार्ड में अलग-अलग फूल लगा दे हन। अच्छा, ये ये देख, ये दे, ये कैमरा लगे ना, हाँ, हाँ। तेकर ए पार ले ओ पार अइसे अतिक हा हाइब्रिड फूल। हाइब्रिड? अलकरहत महंगा हे एकर मन के मार्केट में। अरे ये बताओ मुनि, हाँ, सेक्रेटरी, हाँ। ये क्या फूल है? ये पार के मन पूरा बेशरम फूल हे। सेक्रेटरी, क्या बेशरम फूल लगा है? अरे हाइब्रिड, काला जानबे खास। अलकरहा रेट हे। अच्छा रेट है। अउ ए कर ले, अइसे। ये वाले फूल, यहू मन हाइब्रिड, एकरो मन के अलकरहा रेट। अच्छा, ये क्या फूल है? ये मन पूरा पागल गुलाब हे। हरामखोर सिगरेट रे। हाँ? कहीं पागल गुलाब होता है ना? अरे बाबा, ए पागल गुलाब नाम हमन एकर सेती रखे हन, काहे मन कतको जान हो अइसे खिस ले कर देथे, कतको जान हो अइसे कुक ले कर देथे, एकर सेती अइसे कलम करके पागल गुलाब नाम धरे ने का। अच्छा, अच्छा। अब ये वार्ड के अलग फूल हे, एकर मन के रेट नहीं हे ज्यादा। अच्छा, तो ये क्या फूल? ये सस्ता फूल है, सस्ता। ए मन मोंगरा फूल हे। अच्छा, मोंगरा फूल है। मोंगरा फूल। वो हाथ दे देख, हाँ। हाथ दे, गाड़ी खड़े ते डहान। अच्छा, नजर नहीं आ रहा है उधर। नजर नहीं आथे। अच्छा, वो क्या फूल है रे? वो पूरा भोंगरा फूल हे। ए, किधर रे? ऐसा बात करता है। ये दे, नान नान आगू में। अच्छा, ये छोटा छोटा पौधा, ये क्या फूल है रे? ए फूल नो हे। अच्छा। ए नान नान मन पूरा चिरपोटी बंगाला हे। अच्छा। अरे, इसको क्यों लगाया है रे? ए चिरपोटी बंगाला का करथन? हाँ। हमन कोकड़ी ले दोनों झन पी के आथन। वाह, महुआ, अच्छा। महुआ। हाँ, यहू पी के आथन नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, त नारायण भैया घर के भौजी ल भूंजी रंधवाथन। ठीक, ठीक, ठीक। हाँ, त उही भूंजी में ना, इही मन ला पिचकथे। ऐसा। अरे सेक्रेटरी, हाँ। चलो देखते हैं अंदर में जाके और। अंदर में और। मालिक, मालिक, मालिक। क्या है? आबे, हमर फुलवारी में एक झन कोन माईलोगन हे, पुरुष वर्ग हे ते निंगे हे। जा देख तो मालिक बोले। अरे सेक्रेटरी, हाँ। बिना इजाजत को कौन अंदर में आ गया है रे? जा, चमका तो ठाकुर। चलो देखता हूँ रे। देख मालिक, देख, देख, देख। अरे वो लड़के! ठाकुर साहब। अरे तू कैसा फूल तोड़ने आ गई हो? अरे हमारे यहाँ कोई अंदर इजाजत बिना कोई नहीं आता है। ठाकुर साहब, मोला फूल के जरूरत पड़िस तो मैं आप मन के फुलवारी में आ गेंव ठाकुर साहब। अच्छा फुलवारी, अरे वो बोले। ओए, ओए, ओए। अरे माँ की कसम। क्या स्मार्ट है रे, लगता है भगवान उसे फुर्सत से बनाया है रे। माँ की कसम, तितली है ना, तितली। हाँ, बोले। छुट्टा नहीं तो। अरे मेरे मन को भा गई है रे। हाँ, अब कैसे करबे ठाकुर? अरे उससे बात करूंगा रे। बात करबे ठाकुर? हाँ, बोले। जा, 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 जा। अरे ओ लड़के। का होगे ठाकुर साहब? ये बता, तेरा नाम क्या है? ठाकुर साहब, मोर नाम तो चंदा हवे ठाकुर साहब। चंदा! चंदा। माँ की कसम, उसका नाम है चंदा। चंदा। अरे माँ की, क्या लग रहा है, मेरे दिल को भा गई है रे। दिल ला भा गे? अरे हाँ रे। एक काम कर ठाकुर। क्या करना पड़ेगा रे? जरा प्रपोज कर ले। अरे वही तो करने वाला हूँ रे। जा, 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 जा। ओ लड़की, ठाकुर साहब। तेरा नाम तो बता दी है, मगर तेरा बाप का नाम क्या है? ठाकुर साहब, मोर बाबूजी के नाम तो गरीबदास हे ठाकुर साहब। गरीबदास? लगता है रे मुनीम, हाँ। ये गरीबदास की लड़की है। हाँ। लगता है ये लड़की मेरे से जरूर मानेगी, ऐसे ही लग रहा है। मानही, मानही, काबर नहीं मानही ठाकुर, ती निहायती हैंडसम आदमी यार। हाँ, बोले। ले, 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 जा, जा, जा। उससे बात करते हैं। ओ, का होगे ठाकुर साहब? चंदा, मैं एक बात बोलता हूँ चंदा, हमें घुमा फिरा के बातें करना हमें मंजूर खुदा नहीं है चंदा, मगर मैं एक बोलना चाहता हूँ चंदा, चंदा, तू मुझसे शादी कर ले चंदा। ठाकुर साहब, ये आप मन कैसी बात करते हो ठाकुर साहब? मैं तो आप मन के छोटे बहन जैसे हूँ। चंदा! भाई बहन का रिश्ता नहीं। हमारे ठाकुर खानदान में सुनने का इजाजत है सुनने का, ना सुनने की आजादी नहीं है। चंदा, हाँ, ठाकुर साहब। अरे तू मेरे पटरानी बन जा, पटरानी। साहब, नहीं। चंदा। हाँ, ठाकुर साहब। मान जा चंदा। ठाकुर साहब, अगर तोर बात मोला माने के रहतिस, तो मैं जरूर मारतेंव ठाकुर साहब, लेकिन तोर बात तो मोला माने के लायक नहीं ठाकुर साहब, मैं नहीं मानों ठाकुर साहब। अरे प्रेम। जी, जी, जी। ये लड़की तो बहुत हठ कर रही रे। ऐसे? माँ की कसम, थोड़ा सा बातें तो कर दो मेरे। समझा दो का? अरे बात करके आओ, समझा के आओ। समझावत हँव। देखत हव, हैं? एमे छर्रा, हैं? हुदरे कोच के असन, चंदा, चंदा, मोर से बिहाव कर ले, चंदा। का मानही वो टुरी हा? भारी प्यार से चंदा। हाँ, I love you चंदा। ऐसे बोलना चाहिए एकदम प्यार से। चंदा। तेरे कहाँ जी छुट्टा नहीं तो। ए, चंदा। का होगे मुनीम भैया? अरे चंदा, मान जा नोनी, मान जा वो। आय? मुनीम भैया, हाँ। मैं नहीं मानों गा। अरे, ठाकुर बने ला कहाथे नोनी, आय? तीं सोच के देख ले, ठाकुर कर का चीज के कमी हे? धन हे, दौलत हे, महल हे, अटारी हे, सोना चांदी रुपया पैसा, सबो चीज तो हे वो। आय? मुनीम भैया, हाँ। ते मोला सोना चांदी रुपया पैसा धन दौलत महल अटारी ला बताथस मुनीम भैया। हाँ। मोला सोना चांदी रुपया पैसा महल अटारी नहीं चाहिए मुनीम भैया, मैं तो अपन गरीबी स्थिति में बने हवों गा। एक बार अउ सोच के देख ले चंदा, सौदा घाटा के नोहे, राज करबे नोनी राज। मुनीम भैया, हाँ। मोला तो ठाकुर के प्रस्ताव जरा से भी स्वीकार नहीं है मुनीम भैया। स्वीकार नहीं है? नहीं मुनीम भैया। भई गे ठाकुर चुचुआ गे गा। ठाकुर। हाँ मुनीम, क्या बोला रे? ओ तोरे सन गोठियाहूँ कथे। मेरे साथ में बात करेगा? हाँ। चलो ठीक है, ले जा, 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 जा। चंदा। का होगे ठाकुर साहब? मैं बोल रहा हूँ उसको मान जा चंदा। अरे तू गरीब की लड़की है, अरे मेरे घर में आएगी ना, राज करेगी ना। अरे मेरे घर में क्या क्या चीज का कमी है चंदा? हर चीज का भरपूर है चंदा, सोना चांदी हीरा मोती, तुझे पलंगों में सुलाऊंगा चंदा। ठाकुर साहब, आज धन दौलत के नशा में आके आज तोर आँखी मुंदा गे रे कमीना। ते तो धन दौलत के बड़े हस ते हस रे पापी, लेकिन नियत के छोटे हस रे चंडाल। चंदा! चंडाल बोलती है कमीने। गचका, गचका, गचका। तू नहीं मानेगी तो ऐसी ही मार खाएगी रे चंदा। तू मान चंदा। अरे। बोल मत मान। मान जा चंदा, इसी में तेरा भलाई है चंदा। अरे मान जा ना वो। मान जा। अरे नहीं मानेगी, ऐसी ही मार खाएगी चंदा। रोगहा, रोगहा डढियारा, जैसने पाथे तैसने मारथे कुतरा अकन। ए, हे प्रभु, ए डढियारा नंगत मारथे। हे कृष्णा। ए चंदा, इस कलयुग में कोई बचाने नहीं आएगी तुझे। तू मान जा चंदा। ते द्रौपदी के लाज ला बचाए रे प्रभु। आज मोर आदे नंगत गचकात हे प्रभु। आके कनी बचा दे ना गा कृष्णा भगवान। का बताओं, मैं टूरा जात रहितेंव, गचका डरते मोला प्रभु। हे कृष्णा भगवान, आ ना गा, ए आ ना प्रभु। का होगे चंदा? हैं? का होगे चंदा? ते कृष्णा भगवान हरस? हव चंदा, ठीक बुलाएस का वो? हे प्रभु, प्रभु, त मैं आ गेंव। ए दई। टेल मी बेटा। मैं कृष्णा भगवान ला आथे कहिके जानत रहेंव, फेर अलकरहा ला इहाँ आगे दई ते हा। वाह, समय कम हे, कथा लंबा हे कहिके आ गेंव चंदा। ए दई, आए हस ते बने करे हस प्रभु। हाँ, का होगे? ये डढियारा वाले बिलवा रोगहा नी। हाँ। मोला अलकरहाच मारत हे प्रभु। ए हा? हाव। दढ़िया? हाव, त ते कराटा वराटा सीखेस नी प्रभु? कुश्ती आथे, कुश्ती। कुश्ती आथे ना? हाँ। बोले, एक फाइट लगाओ का थोथना मुड़ाए तइसे वाले प्रभु। मैं गचकाऊं का? गचकान प्रभु। दोय दोय देव का? दोय दोय दे प्रभु। नंगत कुचर देव का? मार मुड़ा दे रोगहा ला। गौ। आओ। ए, ठाकुर। ओ, वाह कान्हा, तू इसे बचाने आ गए कान्हा। तजे। मैं तो कलयुग में समझ रहा कि कान्हा नहीं आएगा। जब जब धरती में पाप बढ़थे, जब जब कोई अबला नारी ल सताथे, तब तब मैं अवतार लेथों। ठाकुर, नानचन लइका जान के एला मारत हस, अत्याचार करत हस ठाकुर। वाह कान्हा वाह, मैं कर रहा हूँ अत्याचार, है ना? कान्हा, तू द्वापर में सखियाँ नहाने गई थी, हाँ। उसके कपड़े लेके क्यों भागा है कान्हा? वाह, ओ मैं लइका रहेंव गा ओ टाइम। अच्छा। त उसने कर पर, हे ठाकुर! कान्हा। हाँ। तुम करो तो रासलीला, हाँ। हम करो तो कलेजा ढीला। हम भगवान हैं, हम कुछ भी कर सकते हैं। अच्छा, भगवान हो। ठाकुर। तो ये तो बताओ कान्हा। हाँ। आपका जात तो बताओ। वाह, मोर जात? मैं हा कौन सा गांव का तो? मैं समझ रहा था नालायक कान्हा होगा, ये हरामखोर मुनीम आया है इधर। मार डरे, मार डरेस का प्रभु? जान डरे चंदा। मार डरे। ए दाई वो, तू मान जा चंदा, इसी में तेरा भलाई है चंदा। ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, नहीं ना। अब मारता जमादारी बा। खोर, मैं क्या समझ रहा था कि चंदा होगा। मैं भी हरामखोर सेक्रेटरी आ। खोर। ये मजाक सूझे? नहीं। इधर। ए मुनीम, ए, कहाँ गई वो चंदा? ए, हावे, हावे, हावे। अच्छा। चंदा। ठाकुर साहब। तू मान जा चंदा, नहीं तो ऐसी मार खाएगी चंदा, तू मान जा। ठाकुर साहब, मैं आप मन ला बोले ना ठाकुर साहब, आप मन के प्रस्ताव मोला जरा से भी मंजूर नहीं है ठाकुर साहब। जरा से मंजूर नहीं है? अरे मुनीम, जी। जब सीधी उंगली से घी नहीं निकलती है ना, उसे टेढ़ी करनी पड़ती है। टेढ़ा कर, टेढ़ा कर। चंदा, हाँ ठाकुर साहब। जब से तुझे समझा रहा हूँ, मगर तू मान नहीं रही है, इसी में तेरा मारना। वाह रे कमीना हत्यारा, ते आज मोला का मारथस रे पापी, ते तो जी जी के मरत हस रे हत्यारा। ते एक लड़की के इज्जत ल का जानबे रे कमीना, एक लड़की के इज्जत ल जाने हे त वो रामायण ल खोल के देख रे पापी, ओमे लिखा हे रे कमीना, पर नारी अति सुंदरी, मत लगाओ अंग। रावण के 10 शीश कटे पर नारी के संग रहे। पर नारी अति सुंदरी, सुंदरी। और मैं लगाऊं अंग। हाँ, अंग, अंग। रावण जैसे पापी तर गया और तुम नारी के जैसे नहीं, नहीं, इही ला तो कहे गे रे कमीना, रावण जैसे कंस सिरागे, रावण जैसे कंस सिरागे, रावण कस अभिमानी, दुर्योधन के कोनो नहीं बचिस, ओला देवैया पानी ठाकुर। अरे मुनीम! बेटा कौन? ये लड़की बहुत हद है रे। इसके बाप को बुला के लाओ ना गरीब दास को। एकर बाप ला बुला के ला। हाँ, उससे बातें करो। ठीक है, ठीक है, जात हूँ, जात हूँ, जात हूँ। ए, का गरीब दास? बाबा डोकरा। अरे, कोन ए, बाबा, मोला नहीं चिन्हस का? का होगे सेक्रेटरी मुंशी? तोला ना ठाकुर साहब बुलावत हे। ठाकुर साहब बलात हे? हाँ। तो ठाकुर ल अइसे का काम पड़ गे ते मोला बलात हे? बाबा, तोर कुकरी ल ना ठाकुर ह रेत दे हे। हमर कुकरी रेत दे हे? हाँ। वो काबर रेते हे ले भल बता। मैं का जानत जी? काबर रेत दे तेला? अब रेत दे त तोला पैसा कौड़ी दूहूं कहाथे कात कन। वो पैसा दूहूं कथे? हाँ। एक काम कर। हाँ। चल जाबो। चल, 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 चल। ठाकुर। हाँ, मुनीम। ए, आगे, आगे, आगे। आ गया। हाँ। का होगे ठाकुर साहब? गरीबदास। हाँ ठाकुर। तुम्हारे यहाँ कोई एक लड़की है? हाँ ठाकुर साहब, मोर लड़की हावे ठाकुर साहब। है ना, मगर उसका क्या नाम है? ओकर तो चंदा नाम हे ठाकुर साहब। चंदा। हाँ ठाकुर। गरीबदास, ठाकुर जो बोल दिया ना, वो लक्ष्मण रेखा के समान है। गरीबदास, मुझे घुमा फिरा के बातें करना मुझे मंजूर नहीं है गरीबदास। जो बोलूंगा उसका सही जवाब देना, और ना सुनने की आदत नहीं है गरीबदास। बढ़िया बात हे, काबर नहीं सुनहूं ठाकुर? सुन ले गरीबदास, तेरे लड़की मेरे हाथ में दे दे गरीबदास। ठाकुर साहब, ते कैसे बात करथस ठाकुर साहब? कैसे? अरे, तेरे लड़की से मैं शादी करना चाहता हूँ गरीबदास। ठाकुर, आज ते हर काबर अइसन बात करत हस ठाकुर? तोला तो शरम आना चाहिए ठाकुर। ए, बेटा! अरे, तेरे लड़की मुझे भा गई है। ठाकुर, मोर टूरी ला मैं तोर बर कैसे दे सकथों ठाकुर, ले बर बता। अरे, मेरे घर में क्या कमी है गरीबदास? ठाकुर। बेटी पलंगों में सोएगी, अरे, वो ऐशो आराम करेगी। मोला तो लगथे ठाकुर, तोर गर्मी चढ़ गे अइसे लगथे ठाकुर। तू मान जा गरीबदास। ठाकुर, ते ह मोर सामने में अइसे बात करथस ना ठाकुर, मोला अच्छा नहीं लगा ठाकुर, सियान समरथ के आगू में बात करथस। तोला तो ना मोर गोटानी लउठी में अइसे मारहूं ना ठाकुर, तोर परान छूट जाही ठाकुर। तू मुझे मारेगा रे बुड्ढे? ठाकुर, प्राण जाए लेकिन प्रवचन न जाए ठाकुर। लेकिन ना, मोला मत मार ठाकुर, भला मर जाहूं चलही, लेकिन ते मत मार मोला। तेरे बेटी मेरे हाथ में दे दे, मैं उससे शादी करके राज करूंगा उसे। नहीं ठाकुर, मैं ह मोर बेटी नहीं दे सकों। अगर ते ह ना, ए गांव ले अगर चार झन सियान ल धर के आते ठाकुर, आज मोर बेटी ल तोर बर दे देतेंव ठाकुर। गरीबदास, इतने देर से समझा रहा हूँ गरीबदास, नहीं तो ऐसे कोड़ा बरसता रहेगा गरीबदास। नहीं ठाकुर, नहीं ठाकुर, मत मार ठाकुर। ए मुनीम! अरे बाबा। का होगे सेक्रेटरी? ते काबर जिद करत हस गा? मान जा न गा डोकरा, मान जा। वाह रे मुंशी, हाँ। ते हर मान जा, मान जा कथस। हैं? तहूँ हर आज ओकरे घर कमात कमात तोला बहुत दिन हो गे रे। लेकिन ते हर मोला त लगथे, ओकरे बुद्धि में जादा तइसे लगथे रे। जइसन गुरु वइसन चेला जी, हैं? ते सोच के देख ना डोकरा। ते ह जादा मत इतरा मोर सनी, तोर आँखी ला अइसे कोचाखूं ना फूट जाही। तेरे कहूँ डोकरा, मैं बताओं का? ठाकुर! हाँ, बोले। यहू खेखर हे जी। खेखर हे, सब बात हो रहा है टाइम। खंभे में। अब तोला अंगली ला अइसे टेड़गा करे लगही। हाँ, मुनीम। समझ जाथस का बोलना चाहत हूँ मैं? ना रहे ना बांस, ना बाजे ना बांस। इसे खंभे में बांध दो। वही ला डोकरा ला। ए रे, कहाँ डोकरा? ए, कहाँ से? ए, ए रे। वाह, मोला मत मार, वाह, ते कैसे करथस मुनीम? मत मुनीम, मत जी, मत मार गा, मत मार गा। अरे ये डोकरा, तोला बतावत हन, प्यार से समझावत हन, मान जा, मान जा डोकरा कतर के। ले, अब बता रहा। तेरे कहाँ? ठाकुर, मोला मत बांध ठाकुर, मत बंधवा ठाकुर, मोर बेटी छोड़ दे ठाकुर। हरामखोर, जब से बता रहा हूँ समझ में नहीं आ रहा है गरीबदास, और छोड़ दे, छोड़ दे बोलता है, वैसे ही भागेगा। तेरी बेटी जान से जाएगी, तू मानेगा तो तेरी बेटी सुरक्षित रहेगा, नहीं तो उसे भी जान से मार दूंगा मैं, बुड्ढे। नहीं ठाकुर, मोर बेटी छोड़ दे ठाकुर, जितना मारना हे तो मोला मार ले ठाकुर, लेकिन मोर बेटी से घर भेज दे ठाकुर। तेरे आंखों के सामने तेरी बेटी को मारूंगा मैं। ते मोला का काबर मारत होबे रे चंडाल कमीना कुत्ता नहीं तो। ए मुनीम! जी ठाकुर। इसे पकड़ो रे। भैया मया, भैया मया, भैया मया। ठाकुर, मारना है तो चाकू से मोला मार दे ठाकुर, लेकिन मोर बेटी छोड़ दे। अरे, अभी तुझे नहीं मालूम है मैं। तेरे बेटी को मार के तुझे भी ऊपर पहुंचा देंगे। ए बहिनी चंदा, उठ ना चंदा, मोला पीछे आवा। चंदा, उठ ना चंदा, आँखी खोल ना चंदा। ए भैया, आ गे चंदा। ए जगह में मोला मरना रहिस बेटी, लेकिन मोला। वाह बेटी। उठ जा बेटी। बाबूजी। हाँ बेटा, चंदा के हालत कोन करिस बाबूजी? वाह बेटा, ए चंदा के हालत ला कोन करिस कथस बेटा? हाँ बाबूजी। इहिच के ठाकुर हा मोर बेटी के पेट में चाकू मार। अबे ठाकुर! वाह ठाकुर वाह, तोला मैं अच्छा आदमी समझे रहेंव ठाकुर, लेकिन आज मोर आँखी के नजर ले गिर गे ठाकुर। आज मैं आगे ठाकुर अउ मोर बहिनी के बदला जरूर लेहूँ ठाकुर, जरूर लेहूँ। आज तोला कोई नहीं बचा सके ठाकुर। नरेश भैया। हाँ, का गा? नरेश भैया। का भैया? भैया, मोर बहिनी के खून हो गे भैया, तो ओकर अंतिम संस्कार करे बर आ जा भैया। हाँ भैया। जागो राखे साया, मार सके न कोई। बाल न बांका कर सके, तो जग बैरी हो। जो तू आए मोर जगत में जग हंसे तू, जग हंसे तू। जो तू आए मोर जगत में जग हंसे तू, जग हंसे तू। ऐसी कथी कचल भैया, ऐसी कथी कचल भैया, तू हंस जग लो। बचाना पड़े, काया ला छोड़ के जाना पड़ेगा। तोला जाना पड़ेगा, तोला जाना पड़ेगा, काया ला छोड़ के जाना पड़ेगा, काया ला छोड़ के जाना पड़ेगा। ओ मुनीम। ठाकुर। मुझे बहुत ज्यादा नशा हो गया रे। नशा हो गया ठाकुर? हाँ मुनीम। नशा तो मोला भी हो गया। ए, रो। मुनीम। क्राफ्ट पियन कोकड़ी में जी मजा आ गया। मुनीम। हाँ, काको। मुनीम। हाँ। अरे वो लड़की क्या बताऊं मुनीम। हाँ। मुझे उसे मारना नहीं था रे, मगर बहुत अकड़ रही थी साली। जी छुट्टा था ठाकुर, मने प्यार से समझा नहीं रहता पर। मेरा दिमाग घूम गया था रे मुंशी। तो दिमाग खराब हो गे रोगहा। जब से मनाया, मनाया, नहीं समझा तो मार दिया। नहीं समझे तो मार देबे। अगर मेरे दिल गवाह नहीं दे रहे रे मुन्ने। हाँ। माँ की कसम, वो मेरे जिंदगी में आ जाता तो मैं चैन से मर जाता। ऐसे? हाँ, मुन्ने, मेरे दिल को भा गई थी रे। ए ठाकुर। हाँ। ओ कोती, ओ कोती, ओको दिन दारू ल पियात नहीं रहे हस। हाँ, मुन्ने। आज जेल पसंद करत रहेस मालिक। हाँ, मुंशी। ओही ल मारेस, तेकर बाद हमला ते दारू पियाएस। अरे, क्या बताऊं सेक्रेटरी, अरे, मेरा दिमाग टेंशन में था रे, इसीलिए टेंशन में गम भुलाने के लिए दारू पी रहा हूँ। मालिक, लेकिन तोला मानना नहीं रहिस बे। तो बोल रहा हूँ रे, मारना नहीं था, मगर क्या करें? नहीं ना मालिक, तुम बहुत बेकार हो बे, ऐसे नहीं करना था, मारना नहीं था ना बे। अरे रे, अब उसके जान जाने वाला तो क्या करेगा? नहीं ना बे। टेंशन में मार दिया उसको। ए, ए, ठाकुर। ए, अरे, अरे, कुछ गम भुलाने के लिए कुछ गाना वाना गा। ए, गाना, ओए। ए, गाना वाना सुना जा। ले, सुन, सुन। सुना। ये कजरेली तोर नैना वो, ये कजरेली तोर नैना वो, बना दे मोला, बना दे मोला, कजरेली तोर नैना वो, तोर नैना वो, बना दे मोला, बना दे मोला। तोरे तो सुरता रही रही आथे, तोरे तो सुरता रही रही आथे, भैया बना दे मोला, पगला बना दे मोला, कजरेली तोर नैना वो, बना दे मोला, बना दे मोला, वाह ठाकुर, आज मोर बहनी के खून करके ते जशन मनात हस। आज जशन के मजा ल त मैं बताहूं तोर। अबे ठाकुर, ए ठाकुर! अरे बाहर में पागल जैसे चिल्ला रहे हैं, जाओ देखो ना। मैं उठ नहीं सकत हूँ। ए मुनीम। ए, सिगरेट। हाँ। जाओ तुम पता करो ना। जा बेटा, जा तो। मेरे को नशा नहीं हुआ ज्यादा। जल्दी पता करो कौन है। जल्दी पता करके आता है। ए, ए, तुम कौन रे? अबे सिगरेट दिखाई नहीं देथे का? अरे, तू समझता नहीं क्या रे? हरामखोर, आँखी खोल के देख, कोन खड़े हे तेला। अरे, तुम कौन बोलता रे? वर्दी देख, वर्दी। पुलिस वाले, पुलिस वाले। ठाकुर कहाँ है? अभी भेज ओला। भीतरी म हवे, भीतरी म हवे। भेजों का? भेज, भेज। का जाति बर आए? हरामखोर, जो काम बोला था वही कर। ए ठाकुर, ए ठाकुर, ठाकुर। एक कनिक दे त माखुर। क्या बोलता है रे, मुझे समझ नहीं आ रहा है। एला ज्यादा हो गे। मैं पुलिस वाले ल देखे त मोर अइसने नशा उतर गे। मुनीम ला भेजथों, उही ज्यादा पटिया हे। ए मुनीम, उठ तो। ए मुनीम, उठ तो। अरे। चल ना, वहाँ डाहन जादू वाले आहे, देखबे का? जादू। हाँ। ओ महटी म जात जादू वाले आहे, देखबे। हाँ, ई करा। ये देख, आगू डाहन ला खोल के देख। अबे मुंशी, तोला एक ठो बात पूछत हों। जी साहब। अउ तोला गवाही भी दे लगही ओ जगह में। जी साहब। मुंशी। जी। मोला पहचानत हस ना? नहीं जानों। एती ना, एती। अबे एती ना, बोला ना। ए सोरथस। काय? तोला एक ठो बात पूछहूं, ओकर तोला बताए ला पड़ही अउ गवाही भी दे लगही। अउ ते जतना पैसा मांगबे, वतना पैसा देहूं, मुंह मांगा पैसा देहूं तोला। ऐसे? लेकिन गवाही दे लगही तोला। बिल्कुल तुम पूछ, पूछ। पूछों? हाँ। सुनत हस मुंशी? हाँ। खून कोन करे तेला बता। आय? खून कोन करे तेला बता। काकर खून जी? खून होए हमर गांव में, अउ कोन करे तेला बता दे। अउ तोला गवाही दे लगही, अउ ते जानत हस। मोर मारबे मत। अबे एती ना ते। गवाही देबे के नहीं दे? बिल्कुल दूं। देबे ना? दूं। जा ठाकुर ला तुरंत बुला के ला। बुला के ला। त ते कोन हस वैसे? लेग ना, कोई रहा है, भेज ला। ठाकुर आए तोल देखइया। क्या बोले रे? तोर बर डौकी खोजत हन, चल। ए? हरामखोर, क्या बोलता है रे? मालिक। क्या है? वो बहरी डाहन मंगइया हे, चल। ले। अरे तो मांगने वाला है तो दे दो ना। नहीं, तो तोला मांगे। तोला मांगे ला है। अरे कौन हो तुम? उतर। अबे ठाकुर, मोला नहीं पहचाना ते? अच्छा, ऐसा पागल जैसे बात कर रहे हैं। अरे ठाकुर, ते जेकर खून करे हस ना, ओकर भाई मैं हरों, मैं। माया? अरे मैं किसका खून किया हूँ? अबे हरामखोर, खून किया है ना? अच्छा, तो तू उसका भाई है? हाँ, वो तो ढेर सारा अभी हरामखोर, अभी बातें मत कर। तभी तो मैं समझ रहा था कि ये कैसा चिल्ला रहा है, इसीलिए इसको मिर्ची लग गया है। अरे तेरी बहन से मैं शादी करना चाहता था। क्या बात कर? माया, अरे मैं तो उससे राज करवाता, राज। तेरी बहन अगर रहती, पल्लों में सोता रे। अबे ठाकुर, सपना भी सोच नहीं सका वैसन। अउ ठाकुर, मोर बहिनी तोर का बिगाड़े, ते खून कर दे। अरे भाई तो मेरे बात को नहीं माना, मेरे से शादी नहीं किया, इसलिए उसे मार दे भाई। मोर बहिनी नाजुक रहिथे, ओला ते खून कर दे। अरे नाजुक बोलता है, वो तितली थी साली, तितली। जबान संभाल के बात कर ठाकुर, ते तो लड़की ऊपर अत्याचार करे, अतना ताकत है मोर ऊपर देख। अच्छा, तो मुझे ललकारेगा तू? हाँ ठाकुर। मुझे ललकारेगा? हाँ, आजा कितना पटक तो। अरे तेरी अरे पटक क्या तो। मैं? पटक तो। अरे अपना माँ का दूध पिया तो आ जाओ। अरे पटक तो। हाँ ठाकुर, कितना हिम्मत है, आजा, आजमा ले मोर ऊपर। अरे आ। पटक, पटक। डरता है बोलता है। वाह। आ तो बेटा, आ तो। यहाँ का होगे जी? ठाकुर, ठाकुर। मर गे। जियत हे। धुकुर धुकुर करत हे। हमर ठाकुर मर गे। देख तोर कहीं निकल नुकलात नहीं गे। अरे तो पूरा पूरा पानी पेशाब कर दिस रे। ए, अत्याचार तो घलुक करत रहे रोगहा। कचका। तोर हमन सेक्रेटरी अन मुनीम अन ते हमन का करबो? मरे ते घलुक बने होही तेरे रोगहा, महूं लास्ट तक हम गचका ले। गचका। ओ मारे। रा रा मोला गचका ले। अरे दाद रे, आज मौका मिला है। कितना सोटे है तुम्हारा। मार मरही त मरही। तेरे का ठाकुर। तू मेरा नौकर, तू मुझे मारेगा? हरामखोर, उसे पकड़ के मारना था रो। एला, एला मारन का? धर तो रे, धर तो। मुनीम! ओए। ये हरामखोर मुझसे लड़ना चाहता है। हाँ। आज इसे मैं जान से मार दूंगा, इसको पकड़ो रे। मार तो, कौन तो? ये, हे, एला धर तो। धर, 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 धर। ए, ए, पुलिस वाले। एक झन अस। एक झन अस। हम दू झन। हरामखोर। धर, धर, धर। हाथ रे खीर मीठी। प्रीति, हट जा प्रीति, मैं इसे जान से मार दूंगा बेटा। अब इसे नहीं मार सकते, मैं इसे बहुत ज्यादा प्यार करती हूँ भैया। प्रीति, आज तुझे छोटे से बड़ा करके तुझे पढ़ा लिखा के सब ज्ञान किया, तू उससे प्यार करता हूँ बोलता है। अरे मेरे नाक में चूना लगा रहा है। हट जा प्रीति, उसे मैं मार दूंगा मैं। अगर मार नहीं किया तो ना भैया, मैं ऐसे पहले आप मुझे मार दो भैया। ले, ए प्रीति, प्यार, प्यार, प्यार करत हस तेहा। ओए, कतिक दिन प्यार करही ओ टूरा हा? 8 साल, 10 साल, 20 साल, 80 साल, 90 साल। ओ 90 साल जिए घलो नहीं ओहा। ओए, रात दिन मउहा कमाथे, कते दिन पट ले मर जाही। ओए, तोर जवानी के रहत ले ओ प्यार करही। त जी। हाड़ा ला, जैसे कुकुर हाड़ा ल चुचर कइसे फेंक देथे ना, ओसने तोला जेदी फेंकही ना, तेदी तोला अपन एकर सुरता ही एक भर भैया। तेरे का फिर अरे ओ मुंशी। का मुंशी? मुंशी। दिमाग नहीं है। मुनीम चढ़ा कर अगर रोगहा। होश नहीं है। प्रीति! संस्कार भूल गए प्रीति। पैर नहीं छूते, पोटारते हैं। मालिक, मालिक। अरे, मुझे विपद पड़ा है तो तुझे हंसी आ रहा है रे? हंसी नहीं आई जी। अरे नालायक, वो मेरी बहन है, अगर वो कहीं जान देगी तो मैं तो जीते जी मर जाऊंगा रे। मालिक, आज तक मैं तोला कोई भी बात के लिए मैं नहीं बोले रहे हूँ मालिक। आज भी जितना बात रहिस हे तोला पूरा हंसी ठिठोली में निकाल देते रहे हूँ मालिक, लेकिन आज ते मोर बात ला मान लेबे तो जिंदगी संवर जही मालिक। बता सेक्रेटरी। तोर बहिनी जे हाबे हे, ओकर मया प्रीत में बंधे हाबे मालिक। अगर मान ले जाए वो लड़का ला ते अगर कोई जान से मारबे ना, समझ लेबे मालिक कि तोर बहिनी ला ना ते हा जिंदा नहीं पास मालिक। सही बात बोला रे सेक्रेटरी। ओकर से अच्छा एक काम कर मालिक, वो दोनों झन मया करने वाला हवे ना, ते मन ला एक मया प्रीत के छांव में जोड़ दे मालिक, दोनों झन के विवाह करा दे मालिक, ताकि ओकर मन के जिंदगी संवर जही। अउ तो ठीक है सेक्रेटरी, आज उससे बातें करके देखता हूँ सेक्रेटरी। बात कर ले मालिक। अउ माया। हाँ ठाकुर। माया, आज मुझसे बहुत बड़े गलती हुआ है माया। वो तो होय ठाकुर। मैं तो इस गलती में मैं ये दुनिया को मुंह दिखाने का काबिल नहीं हूँ माया। आज मैं धन दौलत में, घमंड में मैं अंधा हो गया था माया। मुझे सोचना था माया कि मेरे यहाँ भी एक बहन थी। आज तुम्हारे यहाँ बहन को मैं जान से मार के बहुत बड़ी गलती किया माया। मैं एहसान कभी जिंदगी में ये नहीं कर सकूंगा माया। मुझे तो मर जाना चाहिए माया, मगर गलती किया हूँ माया, मुझे एक बार माफ कर दो माया। नहीं ठाकुर, मैं कोन होथों तोला माफी करने वाला? अउ तोला आज माफी कर दूं ना, काली अउ एक झन ठाकुर काकरो बहिनी के साथ खिलवाड़ करही अउ ओकर खून करही, तोला तो सजा मिलही सजा, वो भी कानून दिही तोला सजा। ठीक है माया, मैं तो गलत किया हूँ माया, जो सजा देना चाहते हो वो दे सकते हो माया, मगर एक लेकिन शर्त है माया, मेरे बहन से तुम शादी कर लो माया, फिर उसके बाद में जो जहाँ भी ले जाना चाहता मैं वहाँ जाने के लिए तैयार हूँ माया। हाँ ठाकुर, तोर बहन से मैं तो शादी कर सकता हूँ, लेकिन तोला सजा तो मिलहीच ना। हाँ माया, मैं भुगतने के लिए तैयार हूँ माया। मया, कोई दिक्कत नहीं है मया, हमन तो सेक्रेटरी अउ मुनीम ठाकुर गलती करेच हन, हमन ला जैसन भी सजा देबे, हमन ह सजा ले बर तैयार हन। स्वीकार करत हन। लेकिन अभी मंदिर में जाके तुमन दोनों झन एक शादी कर ले रहते। चलो मया। चलो सुन ना, माया। पंडित तो नहीं आए हैं यार। अरे पंडित तो अब खुद के लिए बन जाओ। मैं बन जाऊं। कहाँ ढूंढेंगे रे? ऐसे, अरे, ए लड़की, खीर मीठे। चलो मया। अउ तहु मन सफ्फा झन सुन लेव दाई हो, ये दोनों झन के मया रिसे, ओला हमन हा मया पीरित के छांव में जोड़त हन दाई। जैसे ये दोनों झन के शादी होही, एक बार जोरदार ताली बजाओ। ताली बजाओ। अभी नहीं, मंत्र ला पढ़न देव पंडित ला। पंडित, फेमस पंडित है अंचल। चल चालू कर पंडित महाराज। अच्छा, बंद धरो ना, उठा के बंद धर वो। पहली साधु में ते डारबे, दूसरा साधु में ते डारबे बेटा। बन ठोस लगा डालना है। ठीक है। मंत्र चालू करो, चालू करो। चालू करो। ओम मंगलम एहे एहे, मंगलम एहे एहे, एहे हे हे हे, एहे एहे एहे, ओ एहे एहे, साधो। रहा, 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 रहा। बाचे, बाचे। अभी एक झन के बचे। ओम इसन मखेर सनो, इसन, इसन, ए, इसन एकम, इसनो, इसन, इसन, ए, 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 ए। ओम कांदरम, कांदम, कांदा, ओम कांदा, कांदा, डांग, कांदा, सेमर, कांदा, केवट, कांदा, कांदरम, कांदा, ओम निकाल। का हो गए? ये निकाल ला। काय आदमी हस ते हा? त मोर में डारथे रोगहा। हार ला अपन। तो पूरा ये कटाव करे लगही ला। एकर कटाव करबे? हाँ, पूरा बिगाड़ देस ते हा। ऐसे? हाँ, अब एला बैगा बुलाए लगही कटाव करे बर। चाकू कहाँ है? चाकू ला। चाकू। ये तो इसका भांचा। ए, ठाकुर। ले। का आदमी हस यार, पूरा बिगाड़। अब बैगा कहाँ लबो? ये कराओ भैया हो तुमन का ऐसे। बीच में, बीच में। हाँ, ऐसे। अतरी धुरी में रहो। हाँ, अब बैगा। ए महाराज जी। मैं ही कर देतो ना बैगा वाले काम ला। काली करे हस? हाँ, त एक, दो, तीन। एक कटाव कराथों बाबू, है। मंत्र पढ़हूँ, ओकर बाद तुमला निकलना है, और कहूँ ना, ओकर बाद में हार ला डालहूँ। ए, ए, ए। हाँ? अउ बैगई वाले काम ला मैं ही कर देथों। अंगरी फोड़। हाँ, दोनों ला। ऐसे। वहाँ बैठो का? चुप रे बे। मैं बैठूं बस। बीच में आड़ मत पड़। अच्छा, चल। जैसे मंत्र कंप्लीट होही, ओ जय बराबर भगवान भोलेनाथ। हुड़त मंत्र नी बराबर, नेड़े के नेड़े वातु नानी बराबर, सत करवाई के हुड़त मंत्र नी बराबर। मोर फूके मोर डैकी के फूके मोर गुरुदेव के फूके मोर फूके ले पोर पोर टी टी टो टो टी टी टो टो बराबर पोर मंत्र। बराबर नेड़े के नेड़े वातु नानी बराबर सत करवाई की। एक का जात बाबू, इहाँ कतिक कतिक जात के रे? बराबर छोड़, वो जात वात ला छोड़, सब जात ला मैं कर देथों। हुड़त मंत्र नी बराबर, नेड़े के नेड़े वातु नी बराबर, सत करवाई के ना ठुआ के ना ठामना के ना पानी के ना पेशाब के, मोर फूके ले। हुड़त मंत्र नी बराबर, नेड़े के नेड़े वातु नी बे। एक घर के तेलिन अउ मुट्ठा देख के पेलिन। हुड़त मंत्र नी बराबर, नेड़े के नेड़े, एक घर के सिदारिन अउ कुकरी हागे ला बहारिन। हुड़त मंत्र नी बराबर, नेड़े के नेड़े वातु, एक घर के पठान ओकर टूरा बोडरी में गठान। हुड़त मंत्र नी लइका पहिरा। हुड़त मंत्र नी बराबर नेड़े के नेड़े वात ला बराबर। अब मैं एक ठो मंत्र कहाथों बाबू हो, ओला मोर साथ साथ में बोलहू, ओकर बाद तुम्हार विवाह संपन्न। हुड़त मंत्र नी बराबर नेड़े के नेड़े वात नी बराबर। I am time. I am time. My माइक ले रख बाबू। बड़े जोर से। साथ में बोलना है। आइम टाइम, आइम टाइम, सूजी टाइम, सूजी टाइम, लकड़ धम, लकड़ धम, पादा ढम। बस। हाँ, अब तुम्हार शादी संपन्न होगे बाबू। एक कदम बढ़ा अइसे अउ हार ला डाल। एक रो पाँव पर ले। हाँ, भगवान के पाँव पर ले। एक बाबू पाँव पर ले। एक रो पाँव पर ले। अउ मोरो पाँव पर ले। हम दूर वाले हैं। देखो नोनी, एती सुन ना नोनी, काहे मैं गांव सियान नहीं हूँ, दू लफ्ज बोल देथों, अपन डहान ले कथों। काहे नोनी, अतिक दिन ले तुमन लुका लुका के तरिया के मेड़ में मिलत रहेव, बेसरम के ओधा म मिलत रहेव नोनी हो। तुमन वो दिन जे करत रहेव ना, तेला मया पीरित कहत रहिसे। लेकिन आज तुंहर दोनों झन के शादी कर देन, मया पीरित के छांव में जुड़ गे हो। अब अइसन तुमन हा नइ करना हे। आज से तुंहर दोनों झन के बिहाव हो गे, अउ आज ले तुमन हा एक दूसरे के डौकी डौका हो गे। पति पत्नी का, पति पत्नी। अच्छा हाँ, ओसने हो गे हो। पति पत्नी। ठीक है। ता ले, ले, एक घंटा भेज दे। प्रीति, ते ऐसे कर, ते घर तीन जा। मैं हा ओकर घर में भेज के आता हूँ। ठाकुर। हाँ भाई। चल तैयार हो जा ठाकुर। अब तो ते तो अतना बड़े जुल्म करे हैं। माया। तोला सजा मिली। माया, मैं गलती किया हूँ, मुझे सजा मिलना जरूरी है माया। जहाँ ले जाना चाहता है ले जा माया। हाँ ठाकुर, तोला तो लेके रहूँ ना। अउ संगे संग मा सिक्योरिटी, मुनीम, तहूँ मन ला जाए लगी, काबर के तहूँ मन हा ठाकुर के साथ देव। गोली काबर ते चलाए, गोली काबर ते चलाए, भारत माता के रतन बेटा, गोली ते चलाए, भारत माता के रतन बेटा, गोली ते चलाए, गोली काबर ते चलाए, गोली काबर ते चलाए, भारत माता के रतन बेटा, गोली ते चलाए, भारत माता के रतन बेटा, गोली ते चलाए, भारत माता के रतन बेटा, गोली ते चलाए। आप हमर संग जुड़े रहो, ओकर बर धन्यवाद। अउ हाँ, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।